अवाजी समातुन ताई रेडियो वॉइस ऑफ सिंध लंदन। All right. Thank you, everyone, for joining. My name is Farhan Kazi. I'm a Deputy General Secretary of World Sindhi Congress. As you know, our topic is today's Pakistan resolution. Obviously, 23rd March just passed, and all of you are very well aware of it. And honestly, it is my honor and privilege to be here to moderate this discussion with such a distinguished speakers. Let me start with Afrasiab Khatak Saab. He needs no introduction, to be honest. He's a veteran in politics. He's a former senator also, gone through a lot of life cycle of Pakistan politics. He was part of I think आपकी पार्टी अब डिफरेंट हो गई है ना सर, आपके नेशनल डेमोक्रेटिक मूवमेंट में है. So let me pose a question, sir. I know I saw a tweet about you that 1940 का जो resolution था 23rd March पे, it promised sovereign and independent state, which didn't happen. So can you elaborate on this aspect of it? You are free to expand it, but I would like to interest, what do you mean by a sovereign and independent states का जो concept था 40 में? Thank you very much, Farhan Bhai. And I would really, first of all, thank World Sindhi Congress for organizing this webinar on a very important issue, 1940 resolution, which is generally called Pakistan resolution, although it doesn't mention Pakistan at all. But in any case, it was at an important stage of the struggle of people of subcontinent for freedom. The Second World War has already started, and there was already the idea of breakdown plan in UK. It was an initial idea about partition, but although it was not yet very clearly defined. Muslim League, of course, was a latecomer to this struggle because it was very pro-establishment in early 20th century, and it was very late that it came to talk about full freedom from British colonialism. In any case, I believe this concept of freedom and then democracy was yet in the process of evolution, because in Indian subcontinent, political parties and social conditions were such that we had yet to fully grasp and understand the meaning of democracy, because democracy generally was regarded as something right to vote, elect one's representative for legislature, etc. But we had yet to fully understand, and of course the main issue was departure of British colonialism. I mean, how would we have country or countries after they have left? But the first question was that will they leave or not? So we had yet to get into the details of horizontal democracy. But it was a very important question, because India was not a country, it was a subcontinent, and it was full of diversity. And in these diverse conditions, the question of horizontal democracy was extremely important. But unfortunately, the major political parties were not very clear on it, and they were not really taking a clear stand on provincial autonomy. So as we saw, particularly in the last stage of this freedom struggle, this question came to the forefront. And as we saw, even in 1946, Muslim League, this cabinet mission plan, which talked about a loose federation or confederation between different groups of provinces in Indian subcontinent. Of course, the Congress did not accept the proposal. Muslim League, of course, used it to put pressure on Congress,
But it even in itself, it was not very clear about these questions. Although at that time they accepted this cabinet mission plan. In any case, as we saw, Pakistan, this resolution passed in 1940 talked about states, which were called states, regions, states in the northwest and east of Indian subcontinent, Muslim majority areas, which was the focus of Muslim League. Although very interestingly, its main leadership came from mostly from this minority, Muslim minority provinces, leadership which was not really well acquainted about the people, their ethos, cultures, and political developments of these areas. But in any case, it talked about states because they knew that at that stage, these provinces would not really be ready to accept a one unit type arrangement. So they talked about sovereign and independent states in this area. But of course, as we know, they went back on that soon after this resolution. And when Pakistan came into being, we discovered to our horror that those who talked about a separate country to avoid majoritarian tyranny actually started imposing majoritarian tyranny. And that is how it started. It dissolved in elected government in Pakhtunkhwa, a government which was elected in January 1946. I mean, barely 1 year before this independence. And then it imposed a forced merger on the state of Kalat without taking the opinion or consent of Baloch people. Similarly, in Sindh, they of course imposed the whole scheme in a way that even those Sindhi politicians, great Sindhi politicians like Saint G.M. Sayyid, without whose help in Sindh, they probably wouldn't have been able to sort of pass this resolution for Pakistan or attract Sindh to Pakistan. But soon after that, we saw that they sidelined the real people who had roots, political roots in Sindh. Punjab was a different story altogether. Here they had unionists who were opposed to both Congress and Muslim League, and they were for British colonialists. Bengal, of course, was altogether a different political phenomena because they were the main force behind creating Pakistan. Because they in elections held in December 1945 for All India Legislative Assembly and in January 46 for provincial assemblies, in Bengal voted for Muslim League with clear majority. But they also discovered to their horror that Quaid-e-Azam Muhammad Ali Jinnah told them in English that they should have Urdu as national language. And of course, it was not acceptable. So I think this whole thing was this resolution. Of course, I said this because here there's a lot of distortion of history. A lot of fabrications are inserted. This is called Pakistan resolution, which it was not. And then it was amended later on. Of course, the resolution adopted by thousands of people. How can it be amended by a few people? But you see, all this is not on record. Our young people are not told. So just to clarify that situation, I talked about it, but I believe that this resolution is important because if we want to reimagine this country, we should start from this. It should be the point of departure because as we have seen, this question of provincial autonomy has divided subcontinent twice, once in 1947 and the second time in 1971. And we have seen the main problem in Pakistan is that even in its present shape, it's not a
very democratic federation, because the population of one province is bigger than the three populations put together, the population of three provinces put together. So I believe we need to look ways and means for a just federation. But our experience is unfortunately very bitter. First of all, they do not accept federalism. Every martial law has tried to change the constitution from federation into unitary system. From Ayub Khan to Ziaul Haq to General Musharraf, every martial law dictator has done this. And even when they're not ruling directly, you see General Bajwa spoke against 18th Amendment. Amendment which was unanimously passed by the Constitution. And even those things which are part of the Constitution are not implemented. That's our main problem. How do we implement our Constitution? For example, this idle power profit, net idle power profit is not given to our province. For example, up till 1991, Pakhtunkhwa didn't get a penny from 1973 to 1991. And then when we had this AG and Kazi formula, it was implemented in 91. And after that, this profit was frozen, capped. It is still capped, if today as we are speaking. So it's there in the constitution, but we really can't avail this. So मुझे ये चले मैं आपको यहाँ थोड़ा सा स्टॉप कर रहा हूँ. मुझे ये बताएं कि आप you are saying this thing that this is just a important part of Pakistan, this resolution. कुछ लोग कहते हैं कि यार वो तो एक पार्टी का रेजोल्यूशन था और इसकी क्या अहमियत है, और मसलन वो तो उस पार्टी का नाम था ऑल इंडिया मुस्लिम लीग, अब तो वो पार्टी भी नहीं रही. व्हाई इट इज सो इम्पोर्टेंट राइट नाउ फॉर पीपल टू अंडरस्टैंड, व्हाई इट इज सो वाइटल? जी, उसमें मेरी अर्ज ये है कि असल में मुस्लिम लीग की कोई बहुत शानदार तारीख है नहीं आज़ादी की जदोजहद के हवाले से, इसलिए कि उसमें कुछ और काबिल जिक्र चीज़ है नहीं. और इट सो हैपेंड कि इसको ये एजाज़ दिया कि पाकिस्तान की बानी पार्टी या फाउंडिंग पार्टी, हालांकि जैसे मैंने अर्ज किया वो तो बंगाल की वजह से मेनली बंगाल की वजह से थी. तो उसमें उसकी तारीख में एक तो ये पॉइंट ऑफ रेफरेंस एक है. दूसरी बात ये है कि आज जो भी अगर कोई कन्वर्सेशन हम चाहते हैं तो किस बुनियाद पे हम फेडरेशन बनाना चाहते हैं, तो उसके लिए मैं समझता हूँ कि एक पॉइंट ऑफ रेफरेंस के तौर पे, लेकिन ये बात आपकी ठीक है कि ये एक पार्टी की थी. और लेकिन देखें ऐसे हो जाता है कभी कभी पार्टियों की बातें, मसलन ये चार्टर ऑफ डेमोक्रेसी 2006 में मुस्लिम लीग और पीपल्स पार्टी ने इस पर दस्तखत किए, लेकिन और पार्टियों ने भी फिर बाद में उसको माना एक चार्टर के तौर पर, इसलिए कि उसमें अच्छी बातें थी. यानी कोई ऐसी बात हो कि जिस पे इत्तेफाक राय बन सकता हो, तो किसी पार्टी या पार्टियों का कोई चार्टर भी पॉइंट ऑफ रेफरेंस हो सकता है. तो उस लिहाज से उसका हवाला दिया जाता है, वरना मुस्लिम लीग की तारीख में अंग्रेजों के साथ चलने के अलावा कुछ ज्यादा नहीं है. सही है. तो आप एज ए वेटरन पॉलिटिशियन समझते हैं कि दिस इज द बेसिस टू टॉक अबाउट कि जितने भी नेशनल राइट है, बेस्ड ऑन दिस वी शुड स्टार्ट द डिस्कशन? जी, मेरा ख्याल ये है, देखें ना, असल में ये जो पाकिस्तान में अभी बहरान है, ये जो एक क्यूमुलेटिव प्रोसेस है गलतियों का और जो रूलिंग एलीट्स का, और फिर देखें ना उसमें ये है कि असल में अभी एक ब्यूरोक्रेटिक बुर्जुआजी जो जर्नेल हैं वो सियासत में आ गए हैं. एक तरह से वो एक तबका है, क्लास है, वो नहीं रहा, अफसर सिर्फ नहीं है. तो और फिर ये कि ये जो ब्यूरोक्रेटिक बुर्जुआजी है, सिविल बुर्जुआजी की तरह इसका भी बेशतर का ताल्लुक जो है वो बड़े सूबे, आबादी के लिहाज से बड़े सूबे पंजाब से है. तो अब मुश्किल ये है कि पार्लियामेंट बात मान लेती है तो उसके जर्नल उठ खड़े होते हैं, वो कहते हैं हम नहीं मानते. अरे भाई, अब ये कैसी बात है? यानी हमने जेलें काटी, कुर्बानियां दी 70 साल 65 साल, उसके बाद ये जाके आईन में बना और आप कहते हैं हम नहीं मानते. और देखे ना, अभी करिकुलम है, करिकुलम जो है डिवॉल्व हो गया, लेकिन वो कहते हैं नहीं जी हम नहीं डिवॉल्व करते. आईन में लिखा होगा, वो कहते लिखा होगा.
तो इसलिए हम इसका हवाला देते हैं कि अगर ये नहीं करते तो फिर तो फेडरेशन तो नहीं चलेगी, तो फिर तो कन्फेडरेशन की तरफ आ जाएगी ना। देखिए ना जी, फेडरेशन को अगर आप नहीं मानेंगे और प्रैक्टिस में आप नहीं मान रहे हैं, तो इसलिए हम बार बार याद दिलाते हैं कि इस मुल्क की बनने की तारीख में भी एक पॉइंट ऑफ रेफरेंस 1940 का है, तो इसलिए हम इसका हवाला देते हैं। ठीक है, लास्ट क्वेश्चन, इफ यू कैन स्टे, आई वुड लव टू कम बैक टू यू। हमारे कुछ दानिश्वर स्पेशली सिंध से ये दावा करते हैं कि भाई जो इसमें प्रॉमिस है सोवरेन एंड इंडिपेंडेंट, दिस इज द बेसिस वेयर सिंधीज कैन क्लेम राइट टू सेल्फ डिटर्मिनेशन, कि भाई हमने इसकी बुनियाद पे ज्वाइन किया था, अब हमको ये राइट होना चाहिए कि हम यहाँ रहें या निकलें। डू यू एग्री विद दैट? जी, आई डू एग्री। इसलिए कि देखें, जो रियल डेमोक्रेसी है, राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन, तो ऐसा नहीं है कि मसलन जो नॉर्थ के ममालिक हैं या वेस्ट के ममालिक हैं उनमें जो है वो है होना चाहिए और बाकी दुनिया में नहीं होना चाहिए। ये तो कोई बात नहीं है ना। यानी डेमोक्रेसी की मानी ये है, मसलन क्यूबेक में वो करा लेते हैं, रेफरेंडम करा लेते हैं, कनाडा में, स्कॉटलैंड में, बर्तानिया में करा लेते हैं। तो राइट ऑफ डिटर्मिनेशन तो कोई ऐसा राइट नहीं है कि जो स्पेशल लोगों के लिए है। ये तो हर मुल्क के लिए, सारे इंसानों के लिए और जमहूरियत के लिए है। अगर हम एक तरह से जमहूरी अंदाज में एक दूसरे के मफादात का ख्याल रखेंगे, डाइवर्सिटी को मानेंगे, राइट्स को मानेंगे, इंडिविजुअल राइट्स को, कलेक्टिव राइट्स को, रिसोर्सेज पर राइट्स को, कल्चर को, जुबानों को, तो तब तो कोई खतरा, ऐसे क्या खतरा हो सकता है राइट ऑफ डिटर्मिनेशन से। लेकिन ये कि अगर आप के दिल में कोई चोर है और आप एक तरह से मुस्तकिल वन यूनिट कायम रखना चाहते हैं, और या जर्नल शाही जो है वो आपकी वो रूल करना चाहती है, तो वो तो फिर आपको उससे प्रॉब्लम होगा। मेरे ख्याल में ये राइट जो है वो होना चाहिए। थैंक यू सर। अगर आप रहेंगे तो मैं आपके पास दोबारा भी आऊंगा, वरना रियली थैंक यू फॉर ज्वाइनिंग। आई नो यू आर वेरी बिजी पर्सन। So nice of you. Thank you very much. Thank you. So my next speaker is Dr. Jafar. Obviously, he is a scholar and he still teaches in one of the universities. It is always an honor to speak to him. So Dr. Jafar, मुझे ये बताएं कि why this resolution is so important now. I'm going to ask the same question to you as a scholar who studies these things very well and for a long time. आप ये इस पे थोड़ी रोशनी डालें कि why it is so important to talk about Pakistan resolution. Thank you for sort of inviting me to participate in this very important discussion. As far as the importance of this resolution is concerned, in the first place, I would say that it should be read in the context of the historical evolution of the modern Indian politics. Soon after the establishment of the British rule in India, the type of changes which were taking place in Indian politics, if we look towards that evolution, Lahore resolution will tell us a lot about what was the nature of that evolution. And that is something which is very useful for the students of history. Here, I would like to say that two major things happened soon after British control of India, when they introduced the representative institutions, and they also introduced the system of censuses, which were held after almost 3 years. So for the first time, the Muslims realized that they were a minority, and they realized the size of their being a minority. Now, when Mr. Jinnah came back to India after his education in law, he had been groomed in, Western democratic culture. He had seen how the parliamentary system works. He realized that if that democratic principle is applied in India without any qualification, that would amount to the domination of a cultural majority over a cultural minority. So for the first time, there emerged this issue of communalism,
And this, to Mr. Jinnah, there was this fear that if the democratic principle is adopted in India without qualification, that will result in making the cultural majority a permanent political majority and the cultural minority a permanent political minority. So this was the communal issue. And Jinnah tried to resolve this communal issue through a federal device. He realized that if the Muslim majority provinces increase in number, the 24% overall population of India, 24% Muslim population of India, would not bring them the dividends which a good number of Muslim majority provinces in the overall federal matrix of India would enable them to have. Therefore, in 1927, he asked for separation of Sindh from Bombay and making frontier a province and making Balochistan a province, so that vis-a-vis 7 Hindu majority provinces and only 2 Muslim majority provinces, now there would be 5 Muslim majority provinces. Therefore, in the federal matrix, the Muslim position would improve. And you will see that throughout the next 20 years, he kept on doing this. In 1929, in 1935, that was the pattern of his argument. Now, in 1937, Muslim League lost elections in the Muslim majority provinces. And soon afterwards, there came an opportunity when the Congress ministries resigned in 1939. Jinnah got an opportunity to come out with a new formula, and he came to Lahore, and this Lahore resolution was presented on 23rd March, which was adopted on 24th March. A day before that, on 22nd March, Jinnah gave a very long speech in Lahore before the Muslim League leaders, and he told what the next day he was going to do. He made 3 departures from the position he had held before. Now he said that we have lost hope in the federal solution of India. That was started in 1919, and we tried to get it improved. Then in 1935, we tried to get it improved, but all our proposals went in vain. So now we have lost hope in federation. We would like to have something else. The second departure he made, he said that now we don't hope that 1935 Act can be reformed. So we are leaving it apart and we are beginning anew, and we are proposing something new. The third thing he said was that Muslims are we don't insist on saying that Muslims are a minority. Muslims are a nation. And Jinnah moved further and said in the same speech that the case in India is not of 2 nations. It is an international issue. There are not just 2 nations in India. There are a number of nations, and all these nations have the right of self-determination. He also referred to a Western case of, I think, Czechoslovakia and Poland, I think, where a sort of confederation was made. I'm not too sure. I don't recall the exact names of those. You can find it on the YouTube, what he said in that 22nd March speech. But next day when this resolution was presented, the words of the resolution tell it all. Though the word confederation was not used in it, but see what this resolution was trying to envisage. The operative part of the resolution said that no constitutional model would be acceptable to the Muslims of India, and no constitutional model would be workable in this country unless it is framed on this principle that in the Northwest and Northeast, the Muslim majority territories are so grouped that they form majorities and they form independent states within which the constituent units would be autonomous and sovereign. Now,
two or three things emerge from here. He is saying whatever he is saying for a constitution, which means that he is not saying that India should be totally broken away or partitioned, because constitutions are not made to partition a country. Constitutions are made to keep the countries united. The second thing, he's talking about two Muslim majority regions in the Northwest and Northeast, and for that, he's using the term independent states. And then within those states, the constituent units are to be, which we can take as the provinces of these two units, as autonomous and sovereign, which also means that autonomy and sovereignty are used interchangeably in this resolution. Autonomy to the extent of sovereignty, and sovereignty to the extent of autonomy. Otherwise, these two words should not be used in one sentence so easily. Now, what is it? I would say that if we try to make sense of it, he has moved away from whatever he had been saying in the past. He's talking about the Muslims as a nation. He's talking about two independent states in India, but within India, because there will be a constitution that will be governing this. So this is a formula of what in political science we identify as a federation within the federation. And if our friend Afrasiab Khattak is with us, he would sort of endorse that National Awami Party from 1957 to 1970 had this a zonal federation in its manifesto. It was saying that East Pakistan and West Pakistan should be two parts of a federation of Pakistan, but within western part there should be a federation of 4 provinces. So Lahore resolution comes closer to that concept of zonal federation. So this is what I would say is what we learn as a student of history. What is its significance for Pakistan today? I would say that Lahore resolution, whatever was said in it, came much closer to realization in the cabinet mission plan. And had that been accepted, India would not have partitioned totally, and there would have been 3 zones, A, B, and C, and in which the constituent units would have been independent or sovereign. But that did not happen, and Pakistan was realized. What we think today is this, that now if we take anything from Lahore resolution as a message, that should be the concept of autonomy and sovereignty of the constituent units, which could not be enshrined in our constitutions. And we have experienced 3 constitutions in Pakistan. So that struggle continues. It is irrespective of the fact that the founders of Pakistan, soon after the creation of Pakistan, themselves deviated from the principles they had evoked during the freedom movement. They had introduced a highly centralized system in the country. They described provincial autonomy as provincialism, and that provincialism was rejected outright. East Pakistan was discouraged to voice for its autonomy. Sindh suffered in another manner, Balochistan and Northwest Frontier in another manner. So right from the beginning, we have had highly centralized systems. And if I refer to Justice Dara Patel's statement, that the spirit of 1935 Act recuperates in all the constitutions of the country. I think a good departure, a meaningful departure, was the 18th Constitutional Amendment. I know there are people who are not happy with that also. In one sense, I'm also a bit discouraged to see that now 10 years after the adoption of that
amendment, or some 12 years after that, we see that that devolution has not realized in reality. On paper, it is there, but in reality, it has not. So there is a clear-cut, I would say, space for struggle for maximum provincial autonomy. And I think that certain organizations and groups are striving for that. ठीक है सर, मुझे एक और सवाल मैं आपसे पूछूंगा, then I'll go to other speakers. There is an exchange which is very famous and being discussed in the Sindhi political circles between GM Sayed and Shahid Allah Bakhsh, where GM Sayed said that, you know what, that 40 resolution is the base we are joining, and it says sovereign and independent states. That's why I am for it. And Shahid Allah Bakhsh famously replied, it is piece of paper. Nobody cares once this country is based. तो इस तरह की जो एक्सचेंज को पढ़ के तो हमें लगता है, तो उस वक्त तो सिंध की जो भी पॉलिटिकल क़यादत थी, उनको यही इरादा था कि भाई हमें अगर नया मुल्क बनता है या किसी भी सूरत में, तो हमें काफी इंडिपेंडेंट और सॉवरेनिटी होगी कि अपना मुल्क चला सके, जो अंग्रेजों ने 1843 में जिस तरह उसको ऑक्यूपाई किया था. What do you think about it? It's not only for GM Sayyid Saab or other Sindhi leaders. That was the feeling of all the autonomists in Pakistan. Yahi Bacha Khan ki bhi thinking thi, yahi Mir Ghaswak Bizenjo aur Abdul Samad Achakzai ki thinking thi, yahi Hussain Shahid Sorwardi ki thinking thi कि पाकिस्तान एक फेडरल डेमोक्रेसी बनेगा जिसके अंदर जो कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स हैं उनकी ऑटोनॉमी को तस्लीम किया जाएगा. अनफॉर्चुनेटली वो पाकिस्तान नहीं बन सका और उसकी जगह एक ओवरली सेंट्रलाइज्ड फेडरेशन बनाई गई, और उस फेडरेशन को तो फेडरेशन कहना भी मुश्किल था, जो पैरिटी की बुनियाद पे बनाई गई और एक सूबे की अददी अक्सरियत को कम करने के लिए दूसरे हिस्से के 4 सूबों को मर्ज कर दिया गया बगैर उनकी मंशा और मर्जी को प्रॉपर्ली असरटेन किए हुए, या ये कि उनको धोखा दे के और उनको लालच दे के, क्योंकि बहरहाल पंजाब की और फ्रंटियर और सिंध की असेंबलियों से अप्रूवल लिया गया था 1 यूनिट का, लेकिन ये आर्टिफिशियल अरेंजमेंट्स हैं और ये पैरिटी ज़्यादा अरसा चल भी नहीं सकी. यही वजह है कि 1 यूनिट बनने के फौरन बाद एंटी 1 यूनिट फ्रंट भी बना. तो आई वुड से दैट आई मीन द रियल voices of Sindh, Balochistan, Frontier and Bengal, they were overlooked, and these were the voices of the sons of the soil, and GM Sayyid Saab was one of them. Thank you, Sain. अगर आप अभी थोड़ी देर और रुके तो मैं आपके पास तो दोबारा आऊंगा, प्लीज, अगर हो सकता है. नहीं, I'm very much here. Okay, thank you. I really appreciate it. असांजो प्यारो दोस्त सिंध में जेके हथनि ते ॻणण जहिड़ा माण्हू आहिनि, जेके मेहनत करे सोचे सम्झे ऐं लिखनि था, उन्हनि मां भले इख़्तिलाफ़ात असांजा थी सघनि था इलाही शयुनि ते, which is part of society, जेके भी डेमोक्रेटिक सोसाइटीज़ आहिनि जंहिंमें जेतिरो घणो असां वटि बि आहे, असां एतिराज़ बि कंदा आहियूं. पर साईं जामी, तव्हां ताज़ो ई शायदि इन 40 जी करारदाद ते बि लिखियो आहे, त तव्हांजो इन 40 जी करारदाद ते छा ख़्यालु आहे, छा तव्हां सम्झो था? छो त तव्हां जेसिताईं मुंहिंजी ॼाण आहे, यू आर वन ऑफ द रिलक्टेंट पर्सन जेको शायदि एॾी उनखे अहमियत नथो ॾे. Am I right or that's wrong assumption? तव्हां म्यूट आहियो साईं. फरहान, वॾी महिरबानी ऐं जो तव्हां हिन तमामु अहम मौज़ूअ ते हीअ अॼो की जो डिस्कशन ऑर्गेनाइज़ कयो आहे. हाणे मूंखां अॻु में डॉक्टर जाफ़र अहमद साहब तमामु हिकिड़े ऑब्जेक्टिव अंदाज़ सां ऐं हिकिड़े हिस्टोरिकल सीक्वेंस सां ऐं हिकिड़े रैशनल अंदाज़ सां उन सॼे पस मंज़र खे बयानु कयो आहे, ऐं जेको ज़ाहिर आहे त दुरुस्त तनाज़ुर आहे सॼी ॻाल्हि.
हाणे जेको तव्हांजो सुवाल आहे त 1940 जो रिज़ोल्यूशन ऐं उन सां तव्हां लिंक कयो था सिंध जी हक़ ख़ुदरादियत खे, मां 2-3 ॻाल्हियूं हिन में करणु चाहींदुसि। ॾिसो 1940 जो जीअं जाफ़र साहब चयो ऐं दुरुस्त चयो त इहो ॾाढो मिसकंसेप्शन आहे ऐं वॾी हिकिड़ी अजब जी ॻाल्हि बि आहे त 75 साल गुज़रण खां पोइ बि हिकिड़ो हिक सुफ़े जो रिज़ोल्यूशन अञा ताईं बहस जो मौज़ू आहे ऐं अञा ताईं उन जे बारे में अबहाम मौजूदु आहिनि ऐं जीअं मूं पंहिंजे मज़मून में लिखी आहे त जीअं जाफ़र साहब चयो त न उन जो ताल्लुक़ हिंदुस्तान खे जे विरहाङे सां आहे। 19 हिकिड़े कॉन्स्टिट्यूशनल फ्रेमवर्क ऐं पॉलिटिकल अख़्तियारनि जे अरेंजमेंट जे बारे में आहे ऐं उन में तमामु इहा ॻाल्हि नुक़्तो वाज़े आहे त मुस्लिम लीग हिकिड़ी पोज़ीशन वरिती ऐं मुस्लिम लीग पोज़ीशन इहा वरिती त मुस्लिम लीग खे अहिड़ो को बि फार्मूला, अहिड़ो को प्रपोज़ल या अहिड़ी का बि स्कीम क़बूल न हूंदी जेका हुननि जे प्रपोज़ कयल इन नुक़्ते जे बरक्स हूंदी ऐं उहो प्रपोज़ल इहो हो जाफ़र साहब ॻाल्हि कई त जीअं त 1935 आहे जंहिं मां 6 सूबा अहिड़ा हुआ जंहिंमें हिंदू पॉपुलेशन मेजॉरिटी में हुई ऐं 5 सूबा अहिड़ा हुआ जंहिंमें मुस्लिम पॉपुलेशन मेजॉरिटी में हुई। त जेके इहे 2 कॉन्टिग्यूअस ज़ोन्स आहिनि, माना हिकिड़ो ज़ोन थियो उहो जंहिंमें नॉर्थ ईस्ट नॉर्थ वेस्ट जा मुस्लिम मेजॉरिटी सूबा आहिनि, इलाइक़ा आहिनि, ऐं ॿियो कॉन्टिग्यूअस ज़ोन जेको आहे उहो ज़ोन आहे जंहिंमें हिंदू पॉपुलेशन जी मेजॉरिटी आहे, माना 6 सूबा ॿिया थी। त हिन ठहराव इहो मुतालबो कयो त हुननि खे अहिड़ी का बि स्कीम क़बूल न हूंदी जेका छा करे, नंबर 1 त इन्हनि 2 ज़ोन्स खे कॉन्टिग्यूअस ज़ोन्स क़बूल करे ऐं पोइ उन्हनि 2 ज़ोन्स में जेके स्टेट्स, माना उन ज़माने में ज़ाहिर सूबनि खे स्टेट चयो वेंदो, त इन्हनि 2 ज़ोन्स में जेके टर्म क्वाइन करण जे हिकिड़े कंफीडरल क़िस्म मॉडल हो जंहिंमें 2 वाज़ सूबा ॿिए पासे हुआ ऐं उन्हनि जी हैसियत ख़ुद मुख़्तार हैसियत थींदी आहे। कंसोचे हेलो हाणे सवाल फरहान इहो आहे त जेको हिन सॼी शइ मां जेको जाफ़र साहब ॻाल्हि कई उन सां मुतफ़िक़ थींदे जेका मूं ॻाल्हि कई उन जो नतीजो छा थियो निकितो त रिज़ोल्यूशन पाकिस्तान जे लाइ कोन हो ऐं ॿी ॻाल्हि त रिज़ोल्यूशन जेको हो उन में को असां सां को वाइदो कोन कयो वियो हो। रिज़ोल्यूशन पाण मुतालबो कयो वियो हो बरतानवी हिंदुस्तान खां ऐं ब्रिटिश कॉलोनियल गवर्नमेंट खां त असांखे इन क़िस्म जी स्कीम तहत अरेंजमेंट ठाहे ॾिनो वञे हिकिड़े कंफीडरल मॉडल। असां छो था उनखे रेफर कयूं, इहो सवाल जेको तव्हांजो ॾाढो अहम आहे, उहो मुंहिंजे ख़्याल में उनजी रिलेवेंस इहा ई आहे त जॾहिं बाद में इनखे पाकिस्तान रिज़ोल्यूशन चयो वियो त पोइ 2 सबबनि जे करे असां चऊं था त सिंध जी राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन जो जेको जवाज़ आहे या जेका डिमांड आहे उहा जाइज़ आहे 2 सबबनि जे करे। नंबर पहिरीं ॻाल्हि त 1940 जे करारदाद में मुस्लिम लीग जेका डिमांड हिंदुस्तान खां पे कई ऐं जॾहिं तव्हां बाद में करार ॾिनो त इहो पाकिस्तान रिज़ोल्यूशन आहे त पोइ अख़लाक़ी तरह तव्हांजे मथां उहो ई ज़िम्मो आहे त जेका अरेंजमेंट तव्हां घुरी रहिया आहियो बरतानवी हिंद खां उहा तव्हां पाकिस्तान जे अंदरि शामिल थींदड़ उन्हनि सूबनि खे ॾियो या रियासतुनि खे ॾियो जेके तव्हां वटि शामिल थियूं। हिकिड़ी ॻाल्हि। नंबर 2 ॻाल्हि जेका हिन में तमामु अहम कोट करण जी आहे जेका जाफ़र साहब जी ॻाल्हि कई त कैबिनेट मिशन प्लान जेके खाता जेके शोबा ऑफर कया मर्कज़ जा उनमें सिर्फ़ सारा 3 खाता हुआ, यानी दिफ़ा हो, करेंसी हुई, मवासलात हुई ऐं फॉरेन पॉलिसी हुई ऐं डिफेंस रिलेटेड कम्युनिकेशन जो शोबो हो। इहे शोबा हा जेके पंहिंजे उन मिशन में साम्हूं आंदा विया ऐं मुस्लिम लीग उन ते इतफ़ाक़ कयो, जना साहब इतफ़ाक़ कयो ऐं हुननि पहिरीं हामी भरी। त असांजो इन बुनियाद ते जेको तारीख़ी केस आहे उहो इहो चवणो आहे त जीअं त मुस्लिम लीग पाण इहा डिमांड कई अंग्रेज़नि खां ऐं जेको हुन खाको पेश कयो जॾहिं तव्हां चयो त इहो हाणे पाकिस्तान रिज़ोल्यूशन आहे त हाणे इहा तव्हांजे लाइ मॉरल बाइंडिंग आहे त तव्हांजे पंहिंजे मुल्क में जेके सूबा शामिल थिया आहिनि तव्हां उन्हनि खे उहा ई हैसियत ॾियो ऐं साॻी तरह कैबिनेट मिशन प्लान जी जेका हिकिड़ी ॻाल्हि तव्हां रेफर कई फरहान, मां हुन में कमेंट करणु चाहींदुसि जेका अक्सर मुग़ालतो थिए थो त 1943 में जेको सिंध असेंबली ठहराव पेश कयो, हिकिड़ी ॻाल्हि यादि रखणु खपे त 1940 रिज़ोल्यूशन अकेलो न आहे। जिन्ना साहब जी स्पीच जेका जाफ़र साहब चई उहा सॼी 2 नेशन थियरी जे बुनियाद ते आहे ऐं जॾहिं उन में जेका राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन जी ॻाल्हि आहे उहा मुस्लिम क़ौम जे लाइ आहे
ऐं जेको 1943 में साईं GM सैद ठाराह पास करायो सिंध असेंबली मां, उहो बि दरअसल साॻी टू नेशन थियरी जे बुनियाद ते आहे, जंहिंमें बार बार मुस्लिम क़ौम रेफर कई वई आहे ऐं मुस्लिम नेशनहुड रेफर कई वई आहे। इन करे इहा जेका जेकॾहिं असांखे अॼोके पाकिस्तान में, मां आख़िरी ॻाल्हि थो करणु चाहियां, त 1943 वारी तकरीर सिंध खे कमु न ईंदी हाणे, छाकाणि त उहा पाण टू नेशन थियरी जे बुनियाद ते आहे। ऐं 1940 जो रेज़ोल्यूशन जेको आहे, जेका जाफ़र साहब ॻाल्हि कई, उन मां हिकिड़ी शइ माण्हू अख़ज़ करे सघे थो, उहा इहा ई आहे त जेको उनजो स्पिरिट आहे, उन में बाक़ी कुझु बि न आहे। अॼोके पाकिस्तान जे क़ौमुनि, अॼोके पाकिस्तान जी फेडरेशन, अॼोके पाकिस्तान जे सूबनि जा बुनियादी मसइला 1940 जो रेज़ोल्यूशन हल नथो करे सघे, छाकाणि त उन में के बि तफ़सील न आहिनि, उन में के बि वज़ाहतूं न आहिनि, उन में ॿियूं के बि शयूं न आहिनि। जेकॾहिं उन मां शइ का हिकिड़ी माण्हू ड्रॉ करे सघे थो, जेका जाफ़र साहब ॻाल्हि कई, उहो उनजो स्पिरिट आहे। ऐं स्पिरिट इहो हो त जेके रियासतूं शामिल थींदियूं उहे आज़ाद ऐं ख़ुदि मुख़्तार हूंदियूं। त माना जेको हिकिड़ो कन्फीडरल या हिकिड़ो जेन्युइन फेडरल स्पिरिट हूंदो आहे, सूबाई ख़ुदि मुख़्तारी जो ऐं क़ौमी ख़ुदि मुख़्तारी जो, ऐं जेके वहदतूं शामिल थियनि थियूं कंहिं रियासत में, वफ़ाक़ में, उन्हनि जे मुस्तक़िल हिकिड़ी ख़ुदि मुख़्तार हैसियत जो, त इहो उन मां असां स्पिरिट कढी सघूं था। पर जेकॾहिं किन माण्हुनि जो ख़्यालु इहो आहे त को असांखे अॼोके पाकिस्तान में 1940 रेज़ोल्यूशन मसइला हल करे ॾींदो, त अॼोके पाकिस्तान जी फेडरेशन, अॼोके पाकिस्तान जे मुल्क, अॼोके पाकिस्तान जे मुआशिरे, अॼोके पाकिस्तान जे बैनल सूबाई बैनल हुकूमती तज़ादनि या क़ौमी तज़ाद मां कंहिं बि शइ जो बुनियादी हल तव्हांखे 1940 जे रेज़ोल्यूशन मां तफ़सील में न मिलंदो, सवाइ इन स्पिरिट जे त उन स्पिरिट में क़ौमुनि जेके सूबा आहिनि उनखे आज़ाद ऐं ख़ुदि मुख़्तार हैसियत जो ॾियण जो वाइदो कोन कयो वियो, पाण डिमांड कई वई अंग्रेज़ हुकूमत खां। त इन तनाज़ुन जी ज़रूरत आहे। ठीकु आहे, पर जीअं डॉक्टर जाफ़र त चए थो न, जेकी मां फेमस डिस्कशन ॿुधाई, त उन वक़्तु न सिर्फ़ु साईं GM सैद पर ॿिया जेके बि मुस्लिम लीडर हुया, उहे बिलीव कंदा त बाबा असांखे मुल्क जेको मिलंदो या जेको बि डिमांड उहो कनि पिया, उन में यूनिट्स खे सोवेरिटी ऐं इंडिपेंडेंस हूंदो। उन सां त तव्हां एग्री था कयो न? हा, मां सम्झां थो त इहा बिल्कुलु उन ज़माने जी लीडरशिप जो हिकिड़ो तज़ाद बि आहे सोच जो। त हिकु पासे उन्हनि इहा ॻाल्हि दुरुस्त आहे त 1940 खे इहो सम्झो त उन में सूबनि या रियासतुनि जी ख़ुदि मुख़्तारी ऐं आज़ाद हैसियत आहे। ॿिए पासे उन्हनि साॻिए लीडरशिप जे पारां जेको तसवर क़ौम जो पेश थियो आहे, उहो सिंधी क़ौम वारो जो तसवर न आहे, उहो तसवर दरअसल मुस्लिम नेशनहुड जो आहे। इन करे 1943 जे रेज़ोल्यूशन जो बुनियादी जोहर जेको आहे उहो सिंधी नेशन न आहे, उहा दरअसल उनजो बुनियाद टू नेशन थियरी आहे। हा, बाक़ी इहा ॻाल्हि ठीकु आहे त 1940 जे रेज़ोल्यूशन खे इन बुनियाद ते वसीतर पैमाने ते क़बूलियत मिली जो उन में सूबनि या रियासतुनि जी आज़ाद ऐं ख़ुदि मुख़्तार हैसियत जो तयन थियलु या ॻाल्हि थियलु। ठीकु, थैंक यू। साईं, मां तव्हां वटि ईंदुमि वरी, पर मां पंहिंजे अॻे ॿियनि स्पीकर्स ते वञा। हिकिड़ो त साईं ख़ालिक जोनेजो साहब असां सां गॾु आहिनि, पाण तारुफ़ जा मोहताज न आहिनि, 40-50 सालनि खां सिंधी पॉलिटिक्स में एक्टिव आहिनि। सिंध जा जेके कॉम्परस सियासत या नेशनल पॉलिटिक्स में न कुझु माण्हू ई आहिनि जिन न सिर्फ़ु पॉलिटिक्स कई आहे पर तमामु घणो लिखियो बि आहे। ऐं अगर वाकई ॾिसजे त आई डोंट थिंक सो एनीवन इज आउट देयर हू रोट मोर अबाउट सिंस नेशनल पॉलिटिक्स देन साईं ख़ालिक जोनेजो साहब। साईं ख़ालिक साहब, तव्हां हाणे ॿुधायो त तव्हांजो छा ख़्यालु आहे 40 जे रेज़ोल्यूशन में, ऐं ॿ शयूं मां चाहियां थो त तव्हां हुन में एड्रेस कयो। हिकिड़ो त जेकी हिकिड़ा माण्हू इहो चवंदा आहिनि त यार इहो स्टेट्स न हो, स्टेट हुई, नंबर 1। नंबर 2 वरी चवंदा आहिनि साईं हिकिड़ो ॿियो इजलास थियो जेको 40 खां पोइ थियो हो मुस्लिम लीग जो, उन हिनखे अमेंड करे छॾियो, दैट्स वाई इज़ नॉट इवन इम्पोर्टेंट। सो तव्हां इन ते ॿिनि नुक़्तनि खे बि एड्रेस कजो, बाक़ी भले तव्हां स्टार्ट कयो। हाणे अचे थो? जी जी जी। हा, महिरबानी फरहान तव्हांजी ऐं वर्ल्ड सिंधी कांग्रेस जी। हाणे हिकिड़ो इन रेज़ोल्यूशन जो पस मंज़र डॉक्टर जाफ़र तमामु तफ़सील सां ॿुधाए वियो, जामी बि उन ते ॻाल्हायो।
मां सियासी कारकुन आहियां त मां हुनजे हुन पासे ते ॻाल्हाईंदुसि। तव्हांजा ख़ासि करे सवाल जेके आहिनि ऐं अफरा साहिब खटब को बि सियासी माण्हू उहो बि काफ़ी ॻाल्हाए वियो आहे। त जेके उन बारे में कुझु ग़लतफ़हमियूं आहिनि, कुझु माण्हू ग़लतफ़हमीअ जी बुनियाद ते उन जे बारे में कुझु ॻाल्हियूं कनि था ऐं कुझु माण्हू ॼाणी वाणी उन खे ग़लति नमूने पेश कनि था। ॿ तरह जूं आहिनि। त मां थोरो घणो हिन ते पढ़ियो आहे, कमु कयो अथमि। हाणे पहिरीं ॻाल्हि इहा आहे त जेको चइजे थो त 46 में इहो रेज़ोल्यूशन अमेंड कयो वियो। त मां बिल्कुलु ज़िम्मेवारीअ सां डॉक्टर जाफ़र जहिड़ो माण्हू सीनियर ते वेठो आहे, 40 जो रेज़ोल्यूशन अमेंड न थियो आहे। तो जॾहिं बि तव्हां का शइ अमेंड कयो था त पहिरीं उनखे टेबल ते रखंदव त वी आर गोइंग टू अमेंड दिस थिंग। उहा उते कोन्हे का। इहो हिकिड़ो ॿियो रेज़ोल्यूशन आहे ऐं उहो हिकिड़े ॿिए इदारे पास कयो आहे। हू मुस्लिम लीग जी जनरल काउंसिल पास कयो 1940 रेज़ोल्यूशन, ऐं 46 जेको आहे उहो जेके उन्हनि जा पार्लियामेंटरनि हा उन्हनि कयो आहे। ऐं रेज़ोल्यूशन ई मुख़्तलिफ़ आहे, भली हुन में छा बि आहे, पर 40 जे रेज़ोल्यूशन खे उन में अमेंडमेंट न कई वई आहे। बिल्कुलु क्लियर ॻाल्हि। ॿी ॻाल्हि इहा स्टेट्स जी जेको ॻाल्हि आहे, मां डॉक्टर जाफ़र हुनजी करे वियो आहे ॻाल्हि, पर मां हुनखे थोरो एम्फसाइज़ थो कयां छाकाणि उते घणी ॻाल्हि थींदी आहे। त स्टेट्स जो लफ़्ज़ जेको आहे उहो मसइलनि असां सिंध जी ॻाल्हि कयूं या सिंध पंजाब, त उन्हनि जे लाइ न आहे स्टेट्स जो लफ़्ज़। कुझु असांजा दोस्त चवंदा आहिनि त बाबा उन में सिंध लाइ स्टेट जो लफ़्ज़ हुयो, पोइ सूबो छो कयो वियो? नो, स्टेट्स जेके आहिनि ॿ हुयूं जिन जे लाइ लफ़्ज़ इंडिपेंडेंट स्टेट्स इन नॉर्थ वेस्ट एंड इन द ईस्ट। स्टेट्स उहे ॿ हुयूं। हाणे इहे जेके मश्करी थी थिए त टाइप जी ग़लती ही या ॿियो उन खे छॾियूं, छाकाणि त हाणे जॾहिं बांग्लादेश आज़ाद मुल्क थी वियो त उहो स्टेट्स वारो जेको फैक्टर हुयो उहो हाणे रिलेवेंट थी वियो। छाकाणि त उहा हिकिड़ी वई हली, बाक़ी रही हिकिड़ी स्टेट। हाणे उन में जे जाफ़र साहब ॿुधायो बिल्कुलु सही करे वियो, इन स्टेट में विद इन दिस स्टेट द कॉन्स्टिट्यूएंट यूनिट शैल बी सॉवरन एंड ऑटोनॉमस। इन में जेको हाणे आहे, हाणे मसलन इहो बि ठीकु ॻाल्हि आहे त उन में पाकिस्तान जो लफ़्ज़ कोन हुयो, पर मां इहो थो चवां हिकिड़ो त जीअं जामी साहब चई वियो त हू पाण चवनि था त बाबा पाकिस्तान इन बुनियाद ते ई ठहियो आहे। मां इन शइ खे थोरो वज़ाहत सां रखां थो दानिश्वरनि दोस्तनि लाइ बि त असां सियासी कारकुननि जी रहनुमाई कनि। पाकिस्तान ठहियो 1947 में, अॻु में त हुनजो वजूद कोन हो। सिंध त अॻु में बि हुई। अॼु सिंध पाकिस्तान जो हिसो आहे त उहा कीअं आहे, असां छा चवंदासीं? छा सिंध खे फतह कयो वियो या को ॿियो ज़रियो, ॿियो को टूल, को एग्रीमेंट जो सिंध पाकिस्तान जो हिसो कीअं आहे? त ॿियो कुझु ई नथो मिले सवाइ इन जे। ठीकु आहे, उहा हिकिड़ी मुकमिल कोन्हे का, या उन में पाकिस्तान लफ़्ज़ कोन्हे, पर हू पाण चवनि था, हुक्मरान चवनि था। हाणे मां चवां थो अचे, छाकाणि जीअं मूं चयो त असां जे ॻाल्हाइण जो मक़सदु तारीख़ खे दुरुस्त करणु ज़रूरी आहे, पर साॻिए वक़्तु हींअर जेके मसइला आहिनि उन्हनि जो हल बि ॾियणो आहे सियासी कारकुननि खे बि ऐं दानिश्वरनि खे बि। त अॼु पाकिस्तान हींअर जिथे बीठो आहे इते मसइले जो हल कहिड़ो आहे? जेकॾहिं 40 जो रेज़ोल्यूशन नथो करे ओके, त पोइ छा आहे उहो बि अचणु घुरिजे। उहा का बि शइ नथी अचे। ऐं मां त ईअं सम्झां थो त इन में पाकिस्तान जो जेको हक़ीक़ी बहरान आहे उन जो हल आहे इन में।
माना बुरहान पाकिस्तान जो बुनियादी तौर इहो आहे हुन जो जेको वजूदी बुरहान आहे पाण चवनि था उन जी क्लियरिटी अॼु ॾींहं तोड़ी कोन्हे का जॾहिं तव्हां बुनियाद ते क्लियर न आहे मिसाल तौर मां अॼु तव्हांजे तवसुत सां रखां थो केरु ॿुधाए त सिंधी क़ौम बलोच पंजाबी पख्तून क़ौम जो इनकार करण वारा जेके चवनि था त बाबा हिते हिकु क़ौम आहे मां उन्हनि खां इहो थो पुछां त ही मुल्क हिकिड़ी क़ौम जो आहे त कहिड़ी क़ौम जो मुल्क आहे ॿुधाइनि अॼु ॾींहं ताईं जेकॾहिं ही पाकिस्तानी क़ौम जो मुल्क आहे जीअं कुझु माण्हू चवनि था तंहिंजी माना त तव्हां जेको मुस्लिम क़ौम जे बुनियाद ते जिदोजहद कई उहा ग़लती पोइ उहा ग़लती ई त इहो मुल्क ठहियो ई उन जे बुनियाद ते ऐं जेकॾहिं इहे चओ था त न ही मुस्लिम क़ौम जो मुल्क आहे त पोइ तव्हां अफ़गानिस्तान खां जुदा छो आहियो ईरान खां जुदा छो आहियो डंडे सां तव्हां रहो ॿी ॻाल्हि आहे बाक़ी जॾहिं बि तव्हां ॻाल्हि कंदव रीज़न जी त इहो ई ईंदी त ही घणनि क़ौमुनि जो मुल्क आहे कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स आहिनि जिन हिन खे ठाहियो आहे माना कॉन्स्टिट्यूट कयो आहे यूनिट्स अॻ में आहिनि जिन हिन खे कॉन्स्टिट्यूट कयो आहे त पोइ उहा शइ मां सियासी कारकुन बि आहियां वकील बि आहियां त जॾहिं अहिड़ो बुरहान हुजे जंहिंजो को बि ॿियो हल नज़र न अचे त उन शइ ते तव्हां अचो जंहिं ते कंसेंसस हुजे छाणे त असांखे मसइला हल बि करणा आहिनि न उन खां बहितर अॼु ॾींहं ताईं हल न आयो आहे त कंसेंसस इन ते आहे त पाकिस्तान 40 जी करारदाद जे बुनियाद ते ठहियो आहे त हुन में कॉन्स्टिट्यूशन यानी स्टेट्स खे असां छॾे था ॾियूं असां हाणे हुन ते वञूं ई नथा ओके उहा टिपिकल टिपोग्राफिकल ई या कहिड़ी बि असां नथा कयूं हिकु ई स्टेट ई पर within that state the constituent units shall be sovereign and autonomous sovereignty जी मुंहिंजे ख़्याल में मूंखे तशरीह करण जी ज़रूरत न आहे मुख़्तसर में जे सावरन उहा हस्ती आहे जंहिंजो फ़ैसिलो आख़िरी हुजे उन जे फ़ैसिले जे मथां ॿियो को बि फ़ैसिलो न करे सघे न केरु उन जे फ़ैसिले खे रद्द करे सघे इहा हैसियत आहे कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स जी जेकॾहिं पाकिस्तान 40 जे बुनियाद ते ठहियो आहे त ऐं मां इहो थो चवां त जेकॾहिं 100% या दुरुस्त न आहे त 50% या 20% बि जे आहे त इहो ई आहे ॿियो को बि टूल कोन्हे त सिंध खे पाकिस्तान या ॿियनि सूबनि सां उहा ॻंढे ऐं जॾहिं सावरन आहे त उनखे अल्टीमेटली उनखे राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन मिले थो ऐं वरी उन खे अञा हथीजे थी उहा ई मुस्लिम लीग जंहिं इहो 40 जो रेज़ोल्यूशन पास कयो उन कैबिनेट मिशन जे आॾो पंहिंजे तरफ़ां जेको ड्राफ्ट रखियो आहे त असां छा था चाहियूं उन में उन्हनि लिखियो आहे त ज़ोन्स जो बि कॉन्स्टिट्यूशन ठहंदो ऐं कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स जो बि ठहंदो पोइ 10 सालनि खां पोइ जेकॾहिं को बि कॉन्स्टिट्यूएंट यूनिट सम्झे त उन सां ज़्यादती थी थिए त उहो ऑप्ट आउट करे सघे थो अवामी रेफरेंडम जे ज़रिए दैट्स राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन सियासी माना में त मां हाणे इन ॻाल्हि खे हिते थो आणियां त असां आख़िर हींअर पाकिस्तान ऐं इहा ॻाल्हि बि त इन में हल कोन्हे भई जॾहिं क़ौमुनि जे वजूद जो सवाल अचे ऐं ख़ुदि उहा जेको फेडरेशन चयोसि अच्छा इहा बि क्लियर थिए त 40 जो रेज़ोल्यूशन हिकिड़ी कन्फेडरेशन जो आहे फेडरेशन जो न आहे प्रोग्राम त जॾहिं उनखे एग्ज़िस्टेंशियल सवाल उते उभरे त पोइ उते त पहिरीं इहो ईंदो न त उन बुनियाद ते वञिजे जॾहिं ॻाल्हियूं न ठहनि तव्हां कहिड़ी बि एग्रीमेंट था कयो कंहिं बि क़िस्म जी पॉलिटिकल इकोनॉमिक कंहिं बि क़िस्म जी उहा जेकॾहिं नथी हले त तव्हां उन बुनियादी चार्टर ते वेंदो बाबा हिननि बुनियादनि ते पाण गॾियासीं
हाणे पाण फ़ैसिलो ॿिन बुनियाद ते कंदासीं त उन जी बुनियाद ते त हिननि खे सावरनिटी उन्हनि जी जॾहिं थींदी त पोइ उहे फ़ैसिलो सावरन हैसियत में उहे कॉन्स्टिट्यूएंट यूनिट फ़ैसिलो कंदा न त हाणे असांखे कहिड़नि बुनियादनि ते गॾिजी हलणु खपे या गॾिजी हलणु न खपे। असां हाणे गॾिजी हलणु नथा चाहियूं, जे हलणु चाहियूं था त हिननि शर्तनि ते हलणु था चाहियूं त मां सम्झां थो त इहा जेतिरी बि हिन में रिलेवेंस आहे इहा ई हिकिड़ी आहे। इन खां सवाइ पोइ या ॾंडो आहे या केओस आहे। तंहिं करे हिन ख़िते में जेकॾहिं सियासी तरीक़नि सां मामले खे हलाइण या हल करण जे तरफ़ वञे त इहो ई हिकिड़ो ज़रियो आहे। चालीह किरदार जेका उन्हनि खे कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स खे क्लियरली, जीअं मूं चयो आख़िर में मां वरी चवां थो, इन्हनि में हाणे वञण जी ज़रूरत ई कोन्हे का त स्टेट हुई या स्टेट न हुई, पाकिस्तान जो लफ़्ज़ हुयो या न हुयो। जामी साहिब जीअं ख़ुदि चयो त पाकिस्तान जो आहे त पोइ मिनिमम इहा ई शइ दीदी मां त अपील कंदुसि त जेके दानेश्वर आहिनि उहे बि इन शइ ॾे अचनि। रुॻो असां इन ते लिखूं त तारीख़ में छा हो इहो बि सही आहे, पर अॼु जाते बीठो आहे वाट इज़ द वे फॉरवर्ड। त मां सम्झां थो त इहो ई हिकिड़ो आहे जेको कंहिं वॾे फॾे फसाद या झेड़े खां बग़ैर मामलनि खे कंहिं हल ते वठी वञे। पर त साईं उन ते तव्हां लिखियो त आहे न स्टेट्स ऐं स्टेट वारी कंफ्यूजन ते जेको रेफरेंस तव्हां जे हिकिड़े पीस में आहे, जेको गांधी साहब उन जिन्ना साहब खां क्वेश्चन पुछियो हिन बारे में, त उहो थोरो ॿुधाइजो। उहो तारीख़ी रिकॉर्ड आहे, इहो ज़रूरी आहे त उन ते थोरो तव्हां रोशनी विझो। मां चयो न त हाणे इन्हनि जे में बंगाल जॾहिं ठही वियो, बांग्लादेश ठही वियो आहे त हाणे इनखे असां नथा एड्रेस ई नथा कयूं न। ठीकु आहे। तारीख़ी रिकॉर्ड मूं जीअं चयो त काफ़ी जाफ़र साहब ॿुधायो बा काफ़ी उन शइ ते थींदियूं पियूं डिस्कशन, उहे भली थियनि, पर इन ते त अचिजे न। हाणे पाकिस्तान जी ॾींहों ब ॾींहों जेका सूरत हाल थींदी थी वञे पई उन में मां चवंदुसि त दानेश्वरनि खे एतिरो रुॻो अकेडमिक न रहणु खपे, अॼु जी हालतुनि जी हल लाइ बि अॻिते अचणु खपे ऐं सियासी पार्टियुनि खे बि अचणु खपे, उहे बि हिकिड़ा हल खणी अचनि। हाणे ॻाल्हि इहा इन जे सां 73 जे आइन में ही तरमीम या ही तरमीम सां हाणे मामिलो हलंदो कोन। ॾंडे मसलन सिंध आहे, सिंध ते ई अचूं असां त कॉन्स्टिट्यूएंट सिंध हो न, ऐं सिंध में 95% सिंधी माण्हू आहे। हाणे जेका उते एॾी इन 73 जे आइन उनखे रेगुलराइज़ कयो आहे, अॻ में घटि ई धारी आबादकारीअ खे, उहा जेकॾहिं ईअं जारी रही ऐं अहिड़ो सिस्टम रहियो त उहा जारी रहंदी त पोइ त सिंध उहा सिंधियुनि वारी रहंदी न। जंहिं इहो ॻाल्हि कई हुई, जेका बि कई हुई, त उहा रहंदी न सिंध। या ॿिया बि जेके मसइला आहिनि बलोचिस्तान जो, पख्तूनख्वा में जेका सूरत हाल आहे, त उन जो हल अचणु खपे न। त इन खां बहितर ॿियो हल वारा इशू थींदा छा? साईं इशू त मूं चयो न त जेकॾहिं सियासी तरीक़े सां हल करिणो आहे त पोइ त इहो आहे, अदरवाइज़ पोइ ॻाल्हि हिते थी वेंदी त जीअं सिंधीअ में चइबो आहे जेको ॾाढो सो गाबो। ठीकु आहे। बसि आख़िरी मां तव्हांखे सवाल पुछां थो, वरी पोइ ॾिसूं था त ॿिया दोस्त छा था पुछनि। उहो इहो हिकिड़ा जेके रिलक्टेंट माण्हू आहिनि उहे इहो था चवनि साईं तव्हां सिंधी ख़्वाबनि जी दुनिया में रहो था ऐं सवाल ई पैदा न आहे जो सिंध खे को राइट टू सेल्फ डिटर्मिनेशन मिले। तव्हांजी सूरत हाल इहा आहे त तव्हां हिकिड़ो नंढो फ़ैसिलो सिंध असेंबली पास थी करे उनखे बि ओवर राइट था कनि, या को का फेडरेशन उनखे एॾी अहमियत ई नथी ॾे, त तव्हां अहिड़नि माण्हुनि खे छा जवाबु ॾींदव त बाबा दैट्स पॉसिबल? सही सही सही। हाणे मुंहिंजे ख़्याल में जेके बि दोस्त इहे चवनि था उहे तमामु सिंपल पर बुनियादी ॻाल्हि खे शायदि नज़रअंदाज करे था वञनि त इहो जेको बि असेंबलीअ जो मिसाल जो था उहो मौजूदा सिस्टम जे अंदरि आहे। उहा असेंबली
ऐं उन असेंबलीअ खे इहे अख़्तियार न आहिनि असां जेको था हीउ चऊं उहो था असां चऊं सॉवरन असेंबली जी बाक़ी त इहा ॻाल्हि सही आहे सिंध जेका वेस्ट पाकिस्तान ठहियो वञण ठहियो त उन ई वेस्ट पाकिस्तान जी असेंबलीअ रिज़ोल्यूशन पास कयो त वञण ग़लति आहे इहो टुटणु खपे उन ई पास कयो पर पोइ थियो छा वञण न टुटो उहा असेंबली टुटी वई छाकाणि त उन्हनि मेंबरनि खे चयो वियो त बाबा इहो तव्हांजो कमु न आहे मुल्की मामला डिसाइड करणु तव्हांजो कमु न आहे तव्हांखे रोज़मर्रा जा बदिलियूं इहे करण जो आहे तंहिं करे तव्हां इहो ओवर स्टेप कयो आहे तंहिं करे तव्हां घर हलो त हीअ असेंबली त ओड़ी आहे न जॾहिं असां 40 जी रिज़ोल्यूशन जी ॻाल्हि था कयूं इन जी माना त ही टोटली ही त जाफ़र साहब चयो 100% एग्री त ही हाईली क़िस्म जी सेंट्रलाइज़्ड स्टेट आहे ही त फेडरेशन बि न आहे त जॾहिं असां 40 जी रिज़ोल्यूशन जी ॻाल्हि था कयूं त उहो त हिकिड़ी कन्फेडरेशन वारी सूरत थो ॾिए त यूनिट्स जेके आहिनि से बिल्कुलु सावरन हूंदा उन्हनि खे फ़ैसिलो करिणो आहे त उहे गॾु रहनि था नथा रहनि था त कहिड़नि शर्तनि ते ॿी ॻाल्हि असांजा कुझु दोस्त चवंदा आहिनि छाकाणि तव्हांजो सुवालु इन क़िस्म जो आहे ॿिया कुझु दोस्त असांजा चवंदा आहिनि त दादा हेड़ी जेका आहे सा हिकिड़ी हाईली सेंट्रलाइज़ ऐं डिक्टेटराना स्टेट पोइ उहा भला इहो हक़ ॾींदी त साईं मुंहिंजा हक़ ॾींदो कोई कोन्हे को हक़ त वठिबो आहे न ॾींदो त कोई कोन्हे को हे त वॾो हक़ आहे नंढो बि जीअं तव्हां ई चयो भला सिंध असेंबलीअ जे ज़रिए सां जेके ॿिया असां घुरूं था पाणीअ जो ॿियो उहो को मिले थो छा उहो त तव्हांजे पॉलिटिकल स्ट्रगल ते आहे त तव्हांजी केतिरी पॉलिटिकल स्ट्रगल ताक़तवर आहे उहो दारो मदार उन ते आहे ॾींदो कोई कोन्हे को पर रस्तो इन खां अलावा अॼु ॾींहं थोरी घटि में घटि मां ओपन आहियां इन खां बहितर जेको पाकिस्तान जे बुरान में आहे उन मूं कढण लाइ या सिंध जेका अॼु अहिड़ी थी वई आहे जेका प्रैक्टिकली हिकु कॉलोनीअ वांगुरु हलाए थी वञे उन खे उन मां कढण जे लाइ इन खां बहितर ॿियो जेको आहे हल सवाइ जेको आहे बंदूकबाज़ी या को वॾो उनजे नॉन वायलेंट ॿियो तरीक़ो अचे त उन ते गौर कंदासीं हिन महिल तोणी इहो ई बेस्ट आहे जंहिंमें कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स वन ऑफ देम इज़ सिंध उहो जेको आहे सो सावरन आहे पंहिंजे क़िस्मत जा फ़ैसिला पाण करे ठीकु आहे साईं थैंक यू पोइ मां तव्हां ॾे वरी ईंदुमि जीअं Q&A थींदो सो सॉरी साईं लखू साहब कंहिंजी बि तारीफ़ जा मोहताज न आहिनि साईं जीअं ख़ालिक साहब काफ़ी अरसे खां सिंध जी पॉलिटिक्स आहिनि ईअं ई डॉक्टर लखू बि जॾहिं सिंध में हुया त उते डिफरेंट तंज़ीमुनि जे थ्रू नेशनल पॉलिटिक्स कयूं ऐं हाणे त असां सां गॾु तक़रीबन 30-40 जॾहिं खां WSC ठही आहे कुझु अरसे पोइ साईं लखू साहब हाणे मूंखे इहो ॿुधायो त ॿुधंदड़ इहो पसंदि कंदा त वर्ल्ड सिंधी कांग्रेस इन बारे में छा थी सोचे ऐं वर्ल्ड सिंधी कांग्रेस जे कॉन्स्टिट्यूशन में असांजे लिखियल आहे त राइट टू सेल्फ डिटर्मिनेशन इज़ आवर राइट एंड वी शुड यूज़ इट इन बारे में WSC जो छा ख़्यालु आहे फरहान वरी महिरबानी ऐं इन खां अॻु में जो आऊं तव्हांजे उथारियल सुवालनि ते ॻाल्हायां सभ खां पहिरियों फर्स्ट एंड फॉरमोस्ट ऑन बिहाफ ऑफ वर्ल्ड सिंधी कांग्रेस एंड वी आर रियली ग्रेटफुल टू साईं अफरा साहब खटक ऐं साईं ख़ालिक साईं जामी साईं प्रोफेसर ऐं उनजी वॾी महिरबानी जो दे डिवोटेड देयर टाइम हिकिड़ी ॻाल्हि इन खां अॻु में जो आऊं इन ते ॻाल्हायां त वर्ल्ड सिंधी कांग्रेस जी पोज़ीशन छा आहे ऐं राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन उहा हिकिड़ी ॻाल्हि जेका आऊं अर्ज़ु करणु थो चाहियां त 1940 जो जेको रेज़ोल्यूशन आहे उनखे थोरो ग्रेटर जेको जियो पॉलिटिकल हिस्टोरिकल जेको कॉन्टेक्स्ट ऑफ द टाइम उन में थोरो सम्झण जी कोशिशि कजे व्हाट 1940 रेज़ोल्यूशन जा ड्राइवर्स कहिड़ा ऐं मुख़्तलिफ़ जेके बि आहिनि जेके स्पीकर्स दे हैव स्पोकन इन डिटेल एंड दे हैव कवर्ड मैनी पॉइंट्स पर हिकिड़ी ॻाल्हि सम्झणु खपे त
1940 तक़रीबन ॾेढ खनि सदी जेका असां हिकु सदी क्राउन ब्रिटिश रूल जी थी चुकी हुई 30s मिड 30s में इहा ॻाल्हि अंग्रेज ब्रिटिश एम्पायर सम्झी वरिती त इहो हाणे मुमकिन कोन्हे को त इंडिया could be ruled for an extended period ऐं जेका तमामु अहम डॉक्यूमेंट्स मौजूद आहिनि मिसाल तौर पंहिंजो वली खान जो किताब आहे फैक्ट्स आर फैक्ट्स ऐं नरेंद्र सिंह श्रीला जो किताब आहे द लाइट ऑफ ग्रेट गेम द अनटोल्ड स्टोरीज ऑफ इंडियाज़ पार्टीशन उन खां पोइ रिसेंटली प्रोफेसर इश्तियाक अहमद आहे डॉक्टर नसीर दश्तिया हिकिड़ी ॻाल्हि तमामु चिटी आहे विदाउट एनी डिनाइल त अंग्रेज़नि इहो तय कयो त इंडिया खे छॾण खां पोइ तमामु घणा स्ट्रेटेजिक हिकिड़ो बि न हिकिड़ो फ्रंट न तमामु घणा स्ट्रेटेजिक इंटरेस्ट हुआ उन्हनि जे सेफ गार्ड लाइ काई स्ट्रेटेजी हुजणु खपे स्ट्रेटेजिक इंटरेस्ट कहिड़ा हुआ मिसाल तौर साउथ एशिया सेंट्रल एशिया सोवियत यूनियन मिडल ईस्ट इहे तमामु इम्पोर्टेंट फ्रंट्स हुआ ऐं उहो वाइसराय जो जेको लेटर आहे त वी कैन लीव एंटायर इंडिया वी कैन नॉट लीव नॉर्थ वेस्ट इंडिया इफ यू लीव नॉर्थ वेस्ट इंडिया our global position will be completely undermined. And that's really very, very important document. And when they say North India, Northwest India of Pakistan, Northwest India, that is exactly the current remaining Pakistan. And उन खां पोइ जेको खुद पाकिस्तान जो जेको खे एडवोकेट करण वधाइण कॉन्सेप्ट डिवीजन वो सॼो जेको ॻाल्हि सम्झणी पवंदी इज़ नॉट अ कंस्पायरेसी इज़ नॉट थ्योरी इट इज़ नॉट हाइपोथेसिस अंग्रेज़नि तय कयो त ही मुल्क नॉर्थ वेस्ट में ठाहिणो आहे जेको असांजी जियो स्ट्रेटेजिक इंटरेस्ट खे जेको सेफ गार्ड कंदो मिसाल तौर 1940 जो जेको रेज़ोल्यूशन आहे उहो सर ज़फ़रुल्लाह ख़ान पेश कयो सर ज़फ़रुल्लाह ख़ान वन ऑफ द की अलाई ऑफ ब्रिटिश नंबर 1 ड्राफ्ट उन कयो लिखियो उन पेश फज़ले कयो अच्छा उन में जेको आहे त भई सॉवरन एंड कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स रिगाल इज़ अलाही सारो जॾहिं इन क़िस्म जी सूरताल थिए थी इंटरप्रिटेशन कॉन्ट्रोवर्सीज़ माण्हू शयुनि खे पंहिंजे पंहिंजे वक़्त जे हालतुनि जे हिसाब सां पंहिंजे पंहिंजे नमूने सम्झनि था उन में ग़लती बि थी सघनि थियूं उन में ज़ाहिर आहे त सॼो इहो मुस्लिम नेशन ऐं इहो सॼो कॉन्सेप्ट पर हिकिड़ी ॻाल्हि चिटी आहे ऐं त जेके कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स हूंदा उहे ऑटोनॉमस ऐं सॉवरन हूंदा आख़िर कहिड़ी ज़रूरत पई जो 1940 जे करारदाद में हिकिड़ो ख़्यालु इहो बि आहे उन लाइ हाफ प्रूफ मौजूदु आहे त ख़ुदि इहो 1940 जो जेको रेज़ोल्यूशन आहे उहो वाइट हॉल आहे जिते सॼी ब्रिटिश एस्टेब्लिशमेंट वेहे थी हुनखे चइबो आहे वाइट हॉल गठीअ खे उते इहो ड्राफ्ट ई उते थियो आहे आख़िर इहो कहिड़ी ज़रूरत पई इन बुनियाद ते बि थिए बाबा जेको प्रीमिसिस हो त बाबा बरसगीर में ॿ क़ौमूं रहनि थियूं हिकिड़ी हिंदू ऐं ॿी मुस्लमाननि जी बुनियाद ते जेको सो जेके अक्सरियत इलाइक़नि खे ठाहे हिकिड़ो मुल्क ठाहे छॾियो कहिड़ी ज़रूरत हुई जो इहा ज़रूरत पई त ऑटोनॉमस ऐं सॉवरन जेके से कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स हुजणु खपनि सबबु इहो त तव्हां ॾिसंदो त मुस्लिम जी जेका एक्टिविटी आहे सा एग्ज़ैक्टली कंकरेंटली उन ई पीरियड में शुरू थी आहे 1930 उन खां अॻु में मुस्लिम का बेसिकली तमामु लिमिटेड एक्टिविटी आहे वॾी जेका हुई ऑर्गेनाइज़ेशन मुस्लमाननि जी उहा मुस्लिम कॉन्फ्रेंस हुई जंहिंमें यानी सॼे बरसगीर मां 15-20 मुख़्तलिफ़ ख़्यालनि जूं पार्टियूं उनखे उनजी सपोर्ट में उन जूं जेके से मेंबर हुयूं उनजी वधीक मेंबरशिप हुई 1939 में अंग्रेज़नि ॿी जंग अज़ीम हलंदे इहो तय कयो त हाणे this is entering into last stage and we have to farm this and उन जे करे उनखे प्रोएक्टिवली खयो कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स इन करे त इंसेंटिवाइज करण उन यूनिट्स जी लीडरशिप खे त वी विल गेट अ बेटर डील मिसाल तौर उन वक़्तु सिंध में regardless of political all differences there was a very dominant त भई सिंध ऐं सिंध जी जेका सॉवरेनिटी आहे हुजणु खपे मिसाल तौर पख्तूनख्वा में साईं बाचा खान हो and they were all about the sovereignty या मिसाल तौर ख़ुदि बंगाल जेको
बुनियादी तौर ते मोटिवेटर हो पाकिस्तान जो, पर उन में तमाम डीप रूटेड ऑटोनॉमी ऐं बलोचिस्तान त इट वाज नॉट पार्ट एट दिस स्टेज, छाकाणि उन सॼी सूरत हाल में उन्हनि खे इंसेंटिवाइज़ करण जे लाइ इहा सॼी ॻाल्हि रखी वई। ऐं पोइ सॼी जेका तारीख़ आहे त पहिरीं ॾींहं खां वठी जेको ऑनस्लॉट थियो ऐं सिंधी माण्हू प्रोबेबली सभिनी क़ौमुनि सफ़र कयो आहे, पर सिंधी माण्हुनि जी जेका आहे दे आर प्रोबेबली द वर्स्ट इन दिस एंटायर डील। चल साईं ख़ालिद जोनी जी ॻाल्हि कई त वी वर 95% नाउ, अलाए असांजो जेको सो कोशिशि था कनि त जेको हक़ी हाकिमियत आहे उनखे मुकमल तौर ते उनजो ख़ात्मो कयो वञे। वर्ल्ड सिंधी कांग्रेस जो जेको पहिरीं ॾींहं खां वठी जेको कॉन्स्टिट्यूशन आहे, जेका पॉलिसी आहे, त असीं पंहिंजे क़ौम जे राइट टू सेल्फ डिटर्मिनेशन ऐं असां सभिनी जेके बि ज़ाहिर आहे असांजो जेको रेमेट आहे उहो इंटरनेशनल आहे, असां जिते बि इंटरनेशनल प्लेटफॉर्म ते वञूं था उते इहा ॻाल्हि रखूं था त हिकिड़े क़ौम जे हैसियत में, छाकाणि जो जेको यूनाइटेड नेशंस जो जेको चार्टर आहे ह्यूमन राइट्स जो, उन में इंडिविजुअल राइट्स बि आहिनि, कलेक्टिव राइट्स बि आहिनि। ऐं कलेक्टिव राइट्स ऐं जीअं डॉक्टर जाफ़र ॻाल्हि कई त भई उहे कोई ईअं न आहे त कोई कैटलोनिया करे सघे थो, स्कॉटलैंड करे सघे थो, हिकिड़ी क़ौम करे बि नथी करे सघे। दीज आर यूनिवर्सल, यानी कि राइट टू सेल्फ डिटर्मिनेशन इज़ अ यूनिवर्सल राइट। ऐं हिन सॼी सूरत हाल में असीं इहो सम्झूं था, दिस इज़ अवर ऑनेस्ट बिलीफ, त सिंधी क़ौम जो सवाइ राइट टू सेल्फ डिटर्मिनेशन, सवाइ इन जे त हू पंहिंजे हक़ी हाकिमियत जी बहाली, पंहिंजे वतन जे वसीलनि जी हाकिमियत जी, पंहिंजे उन सॼे खां सवाइ बहाली खां सवाइ हीअ शइ सिंधी माण्हू मतिलबु ही सॼी कोशिशि था कनि त मुकमल तौर ते असांखे पंहिंजे उन मां एलिमिनेट कनि, ऐं उन खां सवाइ ॿियो को बि रस्तो कोन्हे को। हाणे अचिजे सुवाल थो पैदा थिए त 1940 रेज़ोल्यूशन ज़ाहिर आहे इट इज़ अ बेसिस, उन में इंटरप्रिटेशंस थी सघनि थियूं त बाबा उन मुस्लमान क़ौम, पर मुस्लमान क़ौम जी ॻाल्हि करण सां गॾोगॾु ॻाल्हि कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स जी ॻाल्हि आहे, और कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स सिंध इज़ अ कॉन्स्टिट्यूएंट यूनिट एंड दैट शुड बी ऑटोनॉमस सॉवरन। ऐं उन खां पोइ उनजी जेका असां मॉरली जॾहिं उनखे पाकिस्तान रेज़ोल्यूशन था चवनि, ईअं हाणे को हुकुमरान हुनखे 23 मार्च खे सदाईं पाकिस्तान डे करे मल्हाइनि था, उनजे करे छाकाणि जो जेको 1940 रेज़ोल्यूशन त उहा उन्हनि जी मॉरल ऑब्लिगेशन। पर हाणे हिन सॼी सूरत हाल में जॾहिं जेका पाकिस्तानी जेका डेमोक्रेटिक सिचुएशन आहे, जेके स्पीकर्स ॻाल्हायो, it is basically run by no one but by the military hierarchy and military establishment. And उन में डिक्टेटर जेका सा या फेडरलिज्म कॉन्स्टिट्यूशन नथिंग ऑनेस्टली उन में सवाइ सिंधी माण्हुनि जी पंहिंजी जिदोजहद खां सवाइ, जीअं साईं ख़ालिक ॻाल्हि कई त बाबा हक़ कॾहिं बि मिलंदा न आहिनि, गुरबा न आहिनि। ख़ासि करे हिन क़िस्म जी सेटअप्स में जेका सख़्तु ऑटोक्रेटिक डिक्टेटर रिप्रेसिव ऐं ऑपरेसिव हुजे, उन में सवाइ सिंधी माण्हुनि जे जिदोजहद जे ॿियो को बि रस्तो न आहे। ऐं पास्ट में असां सिंधी माण्हुनि पंहिंजी जिदोजहद जे ज़रिए नतीजा हासिल बि कया आहिनि। मिसाल तौरु वन्यू जे ख़िलाफ़ जेका जिदोजहद हली, सिंधी माण्हुनि में तमामु वॾो हिस्टोरिक रोल अदा कयो या ॿियनि जॻहनि ते, पर हीअ तमामु असीं तारीख़ जे हिकिड़ी क्रिटिकल फेज़ में ऐं दाख़िल थिया आहियूं, जंहिंमें असांजे पंहिंजे सॼी हिकिड़ो हज़ारनि सालनि जी तारीख़ उनजे वजूद जो सुवाल आहे। उन में सवाइ जिदोजहद जे ॿियो को बि रस्तो न आहे। ऐं वर्ल्ड सिंधी कांग्रेस उन सॼी जिदोजहद में पंहिंजे क़ौम जे सां गॾु बीहंदी, इंटरनेशनल जेको बि प्लेटफॉर्म आहे उन में जहिड़ो असांजो हाल आहे उहो सॼी उन मसइले खणण ऐं खणे बि थी ऐं खणंदी बि। ऐं बसि ॿियो को बि रस्तो कोन्हे सवाइ सिंधी क़ौम जिदोजहद। उन में तमामु घणियूं रुकावटूं आहिनि, ख़ुदि उहो अलॻि मौज़ू आहे त कीअं हिन सॼी सूरत हाल में जॾहिं एॾी सारी जेका जिदोजहद थिए थी उन ते सख़्तु ऑपरेशन थिए थो। मिसाल तौरु माण्हुनि जो खॼण आहे, जेको नैरेटिव जेको सिंधी माण्हुनि जी ॻाल्हि आहे, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन, उन ते बंदिश आहे। हर शइ ते कोशिशि त कनि त का बि अहिड़ी शइ जेका उन ॻाल्हि खे सपोर्ट करे, या जंहिं नमूने हू पोलिटिकल इवन सेटअप्स ठाहिनि था, उहे बि इन बुनियाद ते ठाहिनि था त पंहिंजे क़ौमी हक़नि सां न बीहनि, रुॻो पंहिंजे इक़्तिदार जे बचाव लाइ उन में बीहनि। पर ॾाढी ॾुखी सूरत हाल आहे, पर हर ॾुखी सूरत हाल में को न को रस्तो आहे ऐं उहो कढणो पवंदो। ऐं उन सॼे जिदोजहद में ऐं असीं पंहिंजे सियासी पार्टियूं जेके सिंध जे ख़ुदि मुख़्तारी लाइ, सिंध जे राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन लाइ जिदोजहद कनि थियूं, उन्हनि जे पुठियां बीठल आहियूं ऐं पंहिंजे वतन जे माण्हुनि सां गॾु बीठल आहियूं। महिरबानी। ठीक, थैंक यू। मां हिकिड़ो आखिरी सवाल पंहिंजे पैनलिस्ट खां पुछंदुमि, देन वी विल कंक्लूड। तो डॉक्टर जाफर, मुझे ये बताएं कि जैसे खालिक साहब ने भी कहा कि
40 रेजोल्यूशन ऑब्वियसली फंडामेंटल है, वी ऑल एग्री, बट अगर नहीं भी है तो अब जो जिस सूरत हाल में मुल्क है और स्पेशली सिंधी एज अ नेशन है, what do you think, how do we move forward, what are the, as an academic, what do you think we should do to make things better? अच्छा, आप जब तक अनम्यूट करें या तो मैं जामी साहब से पूछ लेता हूँ। जामी साहब तव्हां अनम्यूट कयो। जी फरहान जी, त हाणे ॿुधायो साईं, त हाणे कीअं मुल्क खे बहितर कजे ऐं क़ौम खे अॻे वधाइजे, ॾिसो न, जेके बि नेशनल असांजा जेके चैलेंजिस हींअर आहिनि सिंधियुनि जा, ऑब्वियसली साईं ख़ालिक साहब इन डेमोग्राफिकल चेंज खे ऐं मास एक्सोडस ऑफ पीपल खे बि खणी आयो आहे इन हुन में, त तव्हां मुख़्तसिर ॿुधायो त हाणे कीअं अॻे वधिजे जो सिंध जो सर्वाइवल थिए, असांजी डेमोग्राफी बि बचे ऐं आइडेंटिटी बि बचे। सही अदा फरहान, वॾी महिरबानी। मुंहिंजे ख़्याल में जेको 1940 जे रेज़ोल्यूशन जे बारे में जेकी गुफ़्तगू थी उन में मूंखे उहो बेसिक तज़ाद नज़र न आयो जेके असां ॻाल्हियूं हेसि ताईं कयूं आहिनि, ऐं सभिनी जो उन जे बुनियादी नुक़्ते ते एग्रीमेंट आहे त उन जो मतिलबु ही हो। ऐं ज़ाहिर आहे त जॾहिं उन्हनि उनखे पाण ई डिक्लेयर कयो त इहो पाकिस्तान रेज़ोल्यूशन आहे, त पोइ इहा उन्हनि जे मथां अख़लाक़ी बाइंडिंग आहे त हाणे तव्हां पाकिस्तान खे जे अंदरि सूबनि खे या रियासतुनि खे उन ई स्पिरिट तहत ख़ुदि मुख़्तार ऐं सॉवरन रखो जीअं तव्हां पाण डिमांड पे कयो। नंबर 1। हाणे मां आख़िर में थो ॻाल्हि करणु चाहियां इन हवाले सां कि तव्हांजी ॻाल्हि खे मिलाए, साईं डॉक्टर लखू साहब जेका ॻाल्हि कई ऐं साईं ख़ालिक साहब बि ॻाल्हि कई, इन में त कोई शक न आहे त इहा ॻाल्हि त यूनिवर्सली एक्सेप्टेड आहे, एक्नॉलेज्ड आहे। त 1795 में इमैनुअल कांट पंहिंजे थीसिस में इहा ॻाल्हि चई, दुनिया में आलमी अमुन तॾहिं ईंदो जॾहिं सभई क़ौमूं ख़ुदि मुख़्तार हूंदियूं ऐं आज़ादु हूंदियूं। 1818 में वुड्रो विल्सन जी मशहूर तकरीर आहे जंहिंमें हुन इहो फर्स्ट टाइम टर्म कॉइन कयो, राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन। ऐं सॼी 20वीं सदी जेका आहे, ज़ाहिर आहे त उनजो ख़ासि तौर ते वॾो हिसो इन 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 राइट जे हासिल करण जे लाइ दुनिया में एकेडमिक साइड ते, पॉलिटिकल साइड ते, इन ते ॿ राय न आहिनि त दुनिया जे अंदरि जेको कुझु बि फ़साद आहे, ग्लोबल ऑर्डर में जेको प्रॉब्लम आहे, उहो मुल्कनि में हुजे या ग्लोबली हुजे, उनजो वॾो हिकिड़ो बैरियर इहो बि आहे त दुनिया में क़ौमूं आज़ादु ऐं ख़ुदि मुख़्तार न आहिनि। इन करे जेका क़ौमुनि जो हक़ ख़ुदि अख़्तियारी जो हक़ आहे, इन ते के ॿ राय न आहिनि। हाणे अचो त इहो कीअं हासिल थिए, इनखे असां 1940 जी ॻाल्हि जुड़ियो। हाणे अचो इन ॻाल्हि ते। ॾिसो, पाकिस्तान, मां सम्झां थो त पाकिस्तान जे कॉन्टेक्स्ट में मूं सवेर बि ॻाल्हि कई ऐं बार बार ॻाल्हि लिखी बि आहे मूं या, त पाकिस्तान खे पंहिंजे, ज़ाहिर आहे पाकिस्तान 21वीं सदी में आहे, हिकिड़े बदतरीन स्टेट क्राइसिस में आहे। उहो स्टेट क्राइसिस रुॻो सूबनि जो न आहे, क़ौमुनि जो न आहे, पर हर क़िस्म जो आहे। मुआशी बि आहे ऐं उहो जियो स्ट्रेटेजिक बि आहे, डोमेस्टिक बि आहे, उहो शहरनि जो बि आहे, उहो तबक़ाती बि आहे, उहो समाजी बि आहे, उहो तमामु आइडियोलॉजिकल बि आहे, ऐं उहो क्राइसिस घणा पासाऊं आहे। हाणे उन सॼे क्राइसिस खे छा 1940 जो रिज़ोल्यूशन हल करे सघंदो? मां सम्झां थो न। उनजो स्पिरिट उन में रिलेवेंट आहे जेको असां ॻाल्हि करे चुकासीं। छा थियणु खपे कॉन्क्रीटली? अॼोके पाकिस्तान खे जेको बंदि घिटी में फासी पियो आहे ऐं जेको पंहिंजो को बि मसइलो हल करण जे क़ाबिल न रहियो आहे हिन वक़्तु, ऐं जंहिंमें हुनजो को बि डोमेस्टिक ऑर्डर प्रॉपर, जेको ख़ुदि आइन मौजूदु आहे अंधो मंधो, उन आइन तहत बि उहा शइ अमल में न पई हले। इन करे हिन मुल्क जो, हिन रियासत जो हिकिड़ो पॉसिबल हल इहो आहे, जे हिनखे रहणो आहे त हिन में नओं समाजी इमरानी मुआइदो थियणु खपे, हिकिड़ो न्यू सोशल कॉन्ट्रैक्ट थियणु खपे। माना त हिकिड़ो नओं कॉन्स्टिट्यूशन जेको, जंहिंजो स्पिरिट भली असां 1940 मां खणूं त सूबा ईअं ई ख़ुदि मुख़्तार ऐं आज़ादु हुजनि, पर ज़ाहिर आहे त उन में मां सम्झंदो 2 पासा तमामु अहम आहिनि। पाकिस्तान हिकिड़े पासे पॉपुलेशन जे हिसाब सां, आबादियुनि जे हिसाब सां, माण्हुनि जे हिसाब सां हिकिड़ी डेमोक्रेसी हुअणु खपे ऐं क्लेम करे थो त जेके दुनिया में एस्टेब्लिश पैरामीटर्स आहिनि डेमोक्रेसी जा, उहे उन सोशल कॉन्ट्रैक्ट जो हिकिड़ो त लाज़मी हिसो हुअणु खपनि। त माना हिन मुल्क में शहरनि जो ऐं रियासत जो पाण में कहिड़ो मुआइदो हूंदो। ॿियो पासो आहे टेरिटोरियल कॉन्ट्रैक्ट जो, माना सोशल कॉन्ट्रैक्ट जो हिकिड़ो हॉरिजेंटल पासो आहे त शहरनि जो पाण में मुआइदो ऐं शहरनि ऐं रियासत जो पाण में मुआइदो। ॿियो उनजो वर्टिकल एस्पेक्ट आहे त जेको टेरिटोरियल आहे, त रियासत ऐं उनजे कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स जे विच में आख़िर
कहिड़ो नओं समाजी मुआइदो असां तइ था कयूं जंहिंजो बुनियादु असां 1940 खे बणाइणु चाहियूं था। ज़ाहिर आहे इहे ॿ एस्पेक्ट आहिनि जेके पाकिस्तान जो पेरीनियल प्रॉब्लम आहिनि, स्ट्रक्चरल प्रॉब्लम आहिनि ऐं हर क़िस्म जे मसइले जो सबबु आहे। त हाणे जेको सुवाल आहे ऐं उन्ही में इहा शइ शामिल थियणु खपे। तव्हांखे ख़बर आहे कैनेडा पंहिंजी जर्नी जॾहिं शुरू कई 1871 में वफ़ाक़ी मुल्क तौरु, त कैनेडा इंतिहाई सेंट्रलाइज़्ड मुल्क हो ऐं कैनेडा में बदतरीन क़िस्म जी मरकज़ियत हुई। अॼु कैनेडा जो कॉन्स्टिट्यूशन राइट ऑफ सेसेशन ॾिए थो। वेंदे अफ्रीकन रीजन में कांगो रिपब्लिक जहिड़ी हिकिड़ी तमामु ग़रीबाणी रिपब्लिक आहे, जॾहिं फेडरेशन थी वई त उन पंहिंजे सिविल वॉर खे ऐं पंहिंजे डोमेस्टिक मसइलनि खे साम्हूं रखी हक़ अलहदगी ताईं ॾिनो आहे पंहिंजे उन्हनि सूबनि खे। पंहिंजे आइन में ॿिया बि केतिरा मिसाल आहे। इन करे पाकिस्तान जो हिकिड़ो ई हल आहे जे उनखे क़ाइमु रहणो आहे ऐं उन में सिंध जी ॻाल्हि कयूं था त उन जो नओं इमरानी समाजी मुआइदो हुजे, उन में माण्हुनि ऐं रियासतुनि जे विच में हिकिड़ो डेमोक्रेटिक एस्पेक्ट खां कॉन्ट्रैक्ट थियणु खपे ऐं टेरिटोरियल कॉन्ट्रैक्ट जेको आहे उन जो बेस भली 1940 जो स्पिरिट हुजे या दुनिया में जेके फेडरेशन्स जा जेके बुनियादी नॉर्म्स आहिनि, प्रैक्टिसिस आहिनि, उन्हनि खे बुनियादु बणायो वञे ऐं उन में ज़ाहिर आहे त पाकिस्तान जे पिक्यूलर सिचुएशन में हक़ ख़ुदि इरादियत उन जो लाज़मी जुज़ हुअणु खपे। मां सम्झां थो जे मुल्क खे रहणो आहे ऐं सिंध हिन मुल्क जे अंदरि पंहिंजो को हल ॻोल्हे थी त इन खां सवाइ उन वटि ॿियो को हल आहे। ठीक है साईं, मेहरबानी। डॉक्टर जाफर आप अनम्यूट हो गए। हाँ, तो सर आपसे भी यही मेरा एक सवाल है आखिरी, काफी देर हो गई और शुक्रिया आपका काफी देर तक बैठने का भी, कि अब कैसे मुल्क को आगे बढ़ाया जाए। जो नेशनल स्टेट्स हैं उसकी डिमांड्स हैं, सिंधीज आर वर्किंग सिंस 1970s के जिस तरह भी फेडरेशन की सूरत हाल हो गई है और अब तो ये डेमोग्राफिक चेंज इज become very critical for all of us irrespective of political affiliation। हम सबको परेशानी है कि डेमोग्राफिक चेंज जो हुई है जिसमें रियासत का भी हाथ है, अब इसको आगे कैसे बढ़ाया जाए, अगर मुख्तसर आप इस पे रोशनी डालें तो। अच्छा, बहुत शुक्रिया फरहान साहब। आगे कैसे बढ़ा जाए, इसका मतलब ये है कि अभी तक हम जहाँ पहुंचे हुए हैं क्या इसमें कोई बेहतरी की सूरत हाल है, कोई रास्ता निकलता है। एक तो बिल्कुल थियोरेटिकल बात है, एक नज़री बात है जो मैं पहले अर्ज करूंगा और फिर जो प्रैग्मेटिक सूरत हाल है वो मैं बयान करूंगा। देखिए, नज़री सूरत हाल ये कि हम बहुत देर से राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन का जिक्र कर रहे हैं। फेडरेशंस बनती हैं राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन की बुनियाद पर, और जब फेडरेशन बन जाती है सारा जो फेडरलिज्म से रिलेटेड लिटरेचर है उसको आप देखें, जो भी ऑथेंटिक सोर्सेज हैं उनको देखें। आप यूनाइटेड स्टेट्स में बैठे हैं, आप फेडरलिस्ट पेपर्स उठा के देखें कि उस जमाने में क्या डिबेट्स थी। कॉन्सेप्ट ये है कि जो स्टेट्स हैं वो सॉवरेन हैं, बट वंस दे डिसाइड टू एंटर इनटू अ कॉन्ट्रैक्ट और वो फेडरेशन बनाए तो इसका मतलब ये होता है कि वो पार्ट ऑफ देयर सॉवरेनिटी जो है वो शिफ्ट कर रहे होते हैं उस फेडरल सेंटर को जो तख्लीक कर रहे होते हैं, राइट। अब जो वो फेडरल सेंटर उन्हीं के स्टेट्स के समझिए कंट्रीब्यूशन से बन रही है, कंट्रीब्यूशन ऑफ सॉवरेनिटी से, तो फेडरेशन और जो फेडरेटिंग यूनिट्स हैं उनके आगे के मामलात जो हैं वो उस कॉन्स्टिट्यूशन के फ्रेमवर्क में आगे बढ़ेंगे जिसको दोनों ने डे वन पे एक्सेप्ट किया है। यही वजह है कि अमेरिका में जब कुछ स्टेट्स ने, सदर्न स्टेट्स ने 19th सेंचुरी में कुछ ऐसे इक़दाम किए कि जो फेडरल सेंटर से हटके थे, उनकी मर्जी के से हटके थे, तो वहां पे सिविल वॉर हुई। और मजे की बात यह है कि फेडरल सेंटर वो उसूल पे था, वो गुलामी को खत्म करना चाह रहा था, और जो सदर्न स्टेट्स थी, जो वाइट्स रूल्ड स्टेट्स थी, हरचंद के वहां पे ब्लैक्स की अक्सरियत थी, they wanted to go ahead with that, you know, discriminatory policies, और वो स्लेवरी को खत्म नहीं करना चाह रही थी। तो उस वक्त किसी ने ये बात नहीं मानी कि जी सदर्न स्टेट्स जो हैं वो सॉवरेन है, उनकी मर्जी जो चाहे करते रहें।
وہ ایک دفعہ فیڈریشن میں آ گئے, انہوں نے ایک فیڈرل کانٹریکٹ پہ سائن کر دیے. اب اس کانٹریکٹ کے مطابق ہی آگے بڑھنے کا کی جدوجہد ہے, چاہے وہ اسٹیٹس ہوں چاہے فیڈریشن. پاکستان میں اگر ہم یہ بات مان لیتے ہیں کہ 1973 کا کانسٹیٹیوشن ایک کانٹریکٹ تھا, اور اس کانٹریکٹ کے تحت فیڈریشن کے کچھ رائٹس اور اس کا ایک ڈومین طے ہوا اور صوبوں کا ایک ڈومین طے ہوا, تو اب آؤٹ رائٹ نہ سینٹر کے ڈومین کو آپ ختم کر سکتے ہیں نہ پروونسز کے ڈومین کو ختم کر سکتے ہیں. اب جو ساری بحث ہوگی اور جو اسٹرگل ہوگا وہ اسی فریم ورک میں ہوگا. یہ تو ایک نظری بات ہے. پریگمیٹک بات بھی یہی ہے کہ دیکھیں جس طرح پاکستان کے ایشوز ڈیولپ ہوئے ہیں ان کے اندر ہم یہ بات سوچتے بھی ہیں اور ہم نے انڈرسٹینڈ کی ہے کہ there has been an overly centralized center جس کی پاورز کم ہونی چاہیے. ہم نے پہلے بھی کہا کہ 18ویں ترمیم نے کسی حد تک ڈیوالو کیا, لیکن وہ جو ہے آن پیپر رہا, ریالٹی میں نہیں ہو سکا. اسٹرگل یہی ہوگی کہ اس کو جو ہے آپ ریئلائز کریں اور اس سے آگے جائیں. میں سمجھتا ہوں اس وقت پاکستان میں پاکستان کی فیڈریشن کو زیادہ میننگ فل بنانے کے لیے چند ایک بہت ضروری چیزیں. جامی صاحب نے سوشل کانٹریکٹ کا ذکر کیا جو ایک بہت وائڈر اسکوپ ہے. میں بہت بریفلی یہ کہوں گا کہ پہلی بات یہ کہ اب ہمیں اپنی فیڈریشن کو نیشنز کی فیڈریشن کے طور پہ ایکسیپٹ کرنا چاہیے, نہ کہ پروونسز کی فیڈریشن کے طور پہ. دوسری اہم بات یہ ہے کہ پاکستان میں جو ڈیموگرافک چینجز ہو رہی ہیں اور بغیر روک ٹوک کے ہو رہی ہیں, اس سے کچھ کو فائدہ ہو رہا ہے, کچھ کو نقصان ہو رہا ہے. کراچی اس وقت جو ہے دنیا کا سب سے بڑا پختون شہر بن چکا ہے. آئی ونڈر کہ ہمارے دوست خالق جو کیسے کہہ رہے ہیں کہ اس وقت 95% سندھ کی پاپولیشن سندھی اسپیکنگ ہے, اگر میں صحیح سمجھاؤں تو. لیکن میں تو سوری نہیں صحیح, انہوں نے کہا کہ جس وقت پاکستان میں شامل ہوئے تھے تب. اچھا صحیح ہے. تو لیکن اس وقت صورتحال یہ ہے کہ سندھی اسپیکنگ آر فاسٹ بیکمنگ اے مائنورٹی. کراچی کے اندر برمیز ہیں, کراچی میں ویتنامیز ہیں. کراچی جیسے کہ میں نے کہا کہ اس وقت سب سے بڑا پختون شہر بن چکا ہے. اگر آپ کراچی آن کے دیکھیں تو اس کے سارے جو پیریفرل ریجنز ہیں یہ پختون ڈومینیٹڈ ہیں. نہ صرف یہ کہ ڈیموگرافک چینج ہے بلکہ پولیٹیکل اکانومی کے اوپر ان کا بہت زبردست ہولڈ ہے. اتنا زبردست اکنامک انفلوئنس ان کا اب کراچی میں بن چکا ہے, اور آج اگر اکنامک انفلوئنس ہے تو کل وہ پولیٹیکل اسپیس بھی چاہیں گے. ہمارے ہاں انٹرنل مائگریشن کانسٹیٹیوشن نے الاؤ کی ہے, لیکن اس کو مینیج کرنے کا کوئی میکنزم ہمارے یہاں نہیں ایوالو کیا گیا. چائنا میں ایک ڈسٹرکٹ سے دوسرے ڈسٹرکٹ میں انسان جاتا ہے تو دونوں ڈسٹرکٹس کے ریکارڈ پہ یہ چیز لائی جاتی ہے, دونوں ڈسٹرکٹس کے پولیس اسٹیشنز میں یہ بات لائی جاتی ہے. پھر ووٹنگ رائٹس کا بھی طے ہوتا ہے کہ کس کی ووٹنگ رائٹ کہاں ہے. پاکستان میں اس قسم کے انٹرنل مائگریشن کو مینیج کرنے کا کوئی سسٹم نہیں ہے جو سارے فیڈریشنز میں ہوتا ہے, جرمنی میں بھی ہے اور ملکوں میں بھی ہے. تو بہت ضروری ہے کہ ہم اپنی فیڈریشن کو ایک ریئل سینس میں فیڈریشن بنائیں, پروونشل آٹونومی کو انشور کریں, ان کے اکنامک رائٹس کو انشور کریں. اسٹرگل کا بھی میں سمجھتا ہوں کہ ڈومین یہی ہے کہ جو 1973 کے کانسٹیٹیوشن نے ایک فریم ورک دیا اس کو زیادہ سے زیادہ پرو پروونسز بنوایا جائے. تھینک یو صحیح. خالق صاحب نے मां چا تو آخر میں رگو मां اسان جی چیئرمین ڈاکٹر روبینا شیخ جوائن کیا. شی از ٹریولنگ آلسو, so that's and she has to go because to catch her plane. So Dr. Rubina تاں ٻڌايو ان کي پنهنجو آخر ۾ پوءِ وری مان خالق صاحب ڏي ويندم ته هاڻي ورلڊ سنڌي ڪانگريس ڇا ٿي سوچي ان سڄي right to self determination and also जेके बि modern اسان جا نیشنلسٹ کرائسز آهن ان مان ڪيئن نڪرجي. Thank you, Farhan. First of all, I really would like to thank you, Dr. Jafar, Ada Khalik and Jami, Ada Lakhu, Afra Sab,
I think is still there or not, but just want to thank you. I just wanted to say really few words, really, that I've been listening. You all are experts and learned and in the history and so on. But the way, as an activist, and I work mostly in international platform, the way I see, and I take these things in a very engineering context, because by background I'm engineer, I see a solution. Yeah, there are many fronts for the movement. Yes, we can take a historical hook of 1940s resolution. We can different hooks, the history, the arrangements. We can use that. But for me, working on an international platform as a WSC last 25 years, one thing is clear. I don't need any historical context to state that I, as a Sindhi nation, needs a right of self-determination, because it's an inalienable human right for us. Now, when we come about our right of self-determination, or the Sindhi's right of self-determination, picking up that as Saint James said, that we are multi-religious, multi-ethnic, multi-linguistic movement, a national movement and struggle. So we do recognize the people who are living in the Sindh and their differences, but we as a land economic basis as a right of self-determination. I mean, I was recently in a very good conference on right of self-determination in Oxford University. It was a really interesting discussion yesterday and day before, was that how the individual right of self-determination is aligned with the collective right of self-determination. So I see a right of self-determination as a process, and that's the way we tackle in the World Sindhi Congress as well. That we do recognize individual rights, so the religious rights, the LGBT rights, and all those things, and bring to this whole political agenda, one thing. So I'm really going to be very upfront that as an engineering context, or for me a solution, I do see, yes, there are historically, some people want to build a hook of 1940s resolution or some constitutional thing. But for me, it's a clear cut. I don't need any excuse, because the situation of Sindh, in terms of human rights point of view, it's so grave that I don't need these hooks at the moment to represent the case of Sindh internationally. So I really wouldn't be clear about it. Yes, there is a lot of social engineering going on, which brings the Pathan, a lot of internal migration. We have to manage it, but we are also living in the global world. We need to manage, we need to bring the systems and the control. And that's for any reason we are asking international community that we need a right of self-determination to manage that social engineering, which is happening to us and been happening last 70 years. So I just really want to clear. And then back to the other, Jami said, talked about a new contract or new vision. Frankly, last 70 years, we have tried this contracts one way or other way. I don't think so. Sindhis has got any option or any further room to build any social contract with the existing dominant nations or the partners of the. Yes, we are part of the region. We need to make a regional alliances, but we don't need to get into any social contract apart from our economic and so on. So I'm really be questioning about rethinking about reimagining of the Pakistan with a new provisional social contracts. I don't think so. There's any room. Situation in Balochistan, situation in Sindh, situation in Pakhtunkhwa is so grave that we don't need any social contracts anymore with a Punjab or the Pakistan federal state at the moment. So that's what we believe as a WSC, and that's what we practice, and that's why we see as a solution. What we need really help at the moment from intellectuals, really, Jafar Saab or Jami Saab, to support us in that sort of mission and help us intellectually, feed us in that space, that how we should do it, because we are activists. And we are not professional, but we need that sort of it. How can we build this internal management crisis, which going on the demographic side of it or other side of it, to support that and come up with the instrument, rather than I think we just discussing on the building new social contract with Pakistan or building hooking up 1940s resolution. I recognize it. This is one of the hook, but not necessarily a solution mode for us. Thank you. All right, thank you. Please go ahead. I know you have to catch a plane. Aakhari question. Khalik Saab, mukhbar atan ji light hali wai hai. Lage thi ye samraj ji sazish. Farhan, my brief comment.
भले कयो साईं जामी साहब, भले कयो, पोइ मां ख़ालिद साहब ॾे वञा थो। जेको अदी रुबीना जेका ॻाल्हि कई, मां उन ते हिकिड़ो नंढो उन खां करणु चाहियां त ॾिसो, जेका WSC कमु थी करे उहे त ह्यूमन राइट्स जी सिचुएशन्स खे इंटरनेशनल फोरम्स ते आणे थी, जेको तमामु सुठो आहे, ऐं उन जो बुनियादी हिकिड़ी पोज़ीशन इहा आहे त राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन खां सवाइ सिंध अॻिते नथी वञी सघे पंहिंजी हिकिड़ी ख़ुदि मुख़्तार हैसियत सां। त सवाल इहो आहे अदी, त उहो वरी बि उहो जेको राइट आहे, राइट ऑफ सेल्फ, उहो ईंदो त कंहिं कॉन्स्टिट्यूशन में न, मतिलबु क्यास में त कोन ईंदो न, ज़रूर कंहिं कॉन्स्टिट्यूशन जे फ्रेमवर्क में इहो राइट एकोमोडेट थींदो। जीअं मूं मिसाल ॾिनो कहिड़ा मां सम्झियमि जामी जो सवाल हो त असांखे कॉन्स्टिट्यूशनल स्कोप खपे टू रियली आई थिंक माना इहा हिकिड़ी असांजी भुल आहे, ऐं अदा लखू कैन कंट्रीब्यूट हियर, त इहा असांजी भुल आहे त असांखे राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन पाकिस्तान ॾींदो, उहो कॾहिं बि न ॾींदो। कनाडा हिकिड़ी इंतहाई कॉन्स्टिट्यूशन में हक़ अलहदगी शामिल, राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन आहे, उहो कंहिं कॉन्स्टिट्यूशनल फ्रेमवर्क में मिलंदो, जे हुनखे रहणो आहे, ऐं जे पाकिस्तान खे रिपब्लिक ऐं फेडरेशन जा उन में साईं जामी, राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन पाकिस्तान खां असांखे न मिलंदो, असांखे इंटरनेशनल कॉन्टेक्स्ट में मिलंदो। पाकिस्तान त कॾहिं असांखे राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन ॾींदो, उहो छो ॾींदो असांखे? असां उन्हनि जी त सोर्स ऑफ इनकम आहियूं, वाई वुड दे गिव इट? इहा असांजी भुल आहे त पाकिस्तान जे कॉन्स्टिट्यूशन खे इम्प्रूव करे असां राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन वठंदासीं, त इहा सफ़ा असांजी ग़लति अप्रोच आहे। असांजो राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन इहो जेको आहे इंटरनेशनल कम्युनिटी जे कॉन्टेक्स्ट में ईंदो, इंटरनेशनल प्लेटफॉर्म जे कॉन्टेक्स्ट में ईंदो, छो जो इंस्ट्रूमेंट जेको राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन आहे, इट्स इंटरनेशनल ह्यूमन राइट्स इंस्ट्रूमेंट, इट्स नेवर बिन अ कोर्ट टू पाकिस्तान। पाकिस्तान त एक्चुअली का ट्रीटी बि साइन न कई आहे राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन ते, को बि सिग्नेटरी न आहे हिन वक़्त ताईं। हिकु कुझु फ्यू ई कंट्रीज़ आहिनि जेका इन ॻाल्हि खे सपोर्ट था कनि। ठीकु आहे, काफ़ी देर थी वई आहे, त हाणे कंक्लूड था कयूं। सवाल इहो न, दुनिया जे कंहिं बि इंटरनेशनल बॉडी खे अहिड़ी आर्बिट्रेशन जो को बि इंटरनेशनल लॉ त राइट न आहे। ठीकु आहे, इन ते वरी बहस कंदासीं, ॾाढो ज़बरदस्त क़िस्म जो इहो डिस्कशन आहे, त हाणे हिनखे अचीव कीअं कजे। आख़िर में बसि मां साईं ख़ालिद साहब खे चवंदुमि त तव्हां प्लीज़ अनम्यूट कयो। जी साईं, महिरबानी। हाणे मूंखे इहो ॿुधायो त हा, तव्हां कंक्लूड कयो भले हाणे इन सॼे डिस्कशन खे। आई नो तव्हांजी वीडियो नथी अचे, इट इज़ फाइन, तव्हांजो आवाज़ क्लियर आहे। त हाणे इन सॼे क्राइसिस में तव्हां छा था सोचो, कीअं अॻे वधिजे? ऐं ऑब्वियसली डॉक्टर जाफ़र बि इहो लिखियो, उहो ई डेमोग्राफिक चेंज वारी ॻाल्हि डॉक्टर जाफ़र बि खणी आयो आहे। ॿियो तव्हां इन में बि थोरो वज़ाहत कयो, जेको असां वटि हिकिड़ो कॉन्सेप्ट आहे त जेको सिंधी ॿोली ॻाल्हाए त उहो सिंधी आहे, न त बाक़ी ॿिया सिंधी न आहिनि। इन जे बारे में तव्हांजो छा ख़्यालु आहे? जाफर साहब आए मौजूद लाइन पे? जी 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 आए। तो मैं उर्दू में इसलिए इस जवाब का जवाब देता हूँ थोड़ा सा आखिरी। जी, जाफर साहब ने बिल्कुल सही कहा कि जब एग्रीमेंट होता है और स्टेट्स या यूनिट्स फेडरेशन में आ जाते हैं तो फिर उस मुआहदे के तहत चलना पड़ता है। यहाँ तक मैं इत्तेफाक करता हूँ, लेकिन माजरत के साथ मैं ये कहूँगा कि फिर वो आगे 73 के कॉन्स्टिट्यूशन पे, तो हम सिंध जो है वो 73 के कॉन्स्टिट्यूशन की बुनियाद पर पाकिस्तान से शामिल नहीं हुए, 40 की रेजोल्यूशन की बुनियाद पर हुए। अब वो क्या है उस पर बहस हो गई, वो मैं नहीं दोहराऊंगा, लेकिन मैं आपके बुनियाद से इत्तेफाक करता हूं कि जिस एग्रीमेंट के बुनियाद पर वो इकट्ठे आ जाएं फिर उसके दायरे में चलना पड़ता है, तो वो 40 का है। हम चाहते हैं पाकिस्तान वाले 40 की बुनियाद पर बात करें, हम करने को तैयार हैं। तो एक ये बात है। और जामी साहब ने कहा कि न्यू सोशल कॉन्ट्रैक्ट होना चाहिए, तो मैं सिर्फ उनके भी इस यहाँ तक की बात से इत्तेफाक करते हुए ये कहूंगा कि न्यू सोशल कॉन्ट्रैक्ट बिटवीन होम, किसके दरमियान न्यू सोशल कॉन्ट्रैक्ट होना चाहिए आप तय करें ना। एक ही आज तक इलेक्शन ऐसा हुआ है जो इंडिपेंडेंट और न्यूट्रल और आजाद खुद मुख्तार कहा जाता है 70 का,
تو اس کو تو نہیں مانا گیا, اور وہ بنی تھی کانسٹیٹیوئنٹ اسمبلی تھی. تو نیو سوشل کانٹریکٹ کس کے, اس میں ڈاکٹر جعفر کا بھی کسی حد تک آ جاتا ہے نا, کہ 73 کے کانسٹیٹیوشن کے اندر تو آپ کو کیا حیثیت ہے, اس میں سندھ کی تو رائے نہیں چلے گی. اور اگر یہ اسی طرح چلتا رہے, مرکز فیصلے کرتے رہے, ہائیلی سینٹرلائزڈ اسٹیٹ کرتی رہے, اور یہاں پہ سندھی مائنارٹیز میں ہو جائیں, تو میرے لیے پھر تو کوئی بھی سوشل کانٹریکٹ میننگ لیس ہو جائے گا. میرے لیے تو وہ کوئی معنی نہیں رکھتا. تو لہذا اس سے بہتر, میں نے پہلے بھی گزارش کی, ابھی دوبارہ جب بحث ہوئی ہے, تو اس سے بہتر 40 ریزولوشن سے بہتر ابھی تک کوئی چیز نہیں آ سکی ہے, کہ جس پر ایگری ہیں وہ بھی ہر سال اس کا اعادہ کرتے ہیں کہ 40 کی قرارداد ہی پاکستان کی بنیاد ہے. تو ہم جو ریسیونگ ایڈ پر ہے, ہم کہتے ہیں اوکے چلیے اس پر چلتے ہیں. ایک چیز ہے جس پر اتفاق ہے, باقی ویگ ٹرم کریں گے نیو سوشل کانٹریکٹ, اس پر سوال آئے گا وہ کس کے درمیان ہوگا. وہ کہیں گے بابا ٹھیک ہے, اسمبلی ہے, ساورن ہے, وہ جو بھی فیصلہ کرے گی. تو وہ کتنی ساورن ہے اس کے بارے میں جو پاکستان کی یہ پارٹیاں ہیں, پی ٹی آئی, نون لیگ, وہ کیا کہہ رہی ہیں کہ اسمبلی کتنی ساورن ہے. کہ آپ کہیں کہ اس پارلیمنٹ کے ذریعے ایسا سوشل کانٹریکٹ آئے گا کہ ان 75 سالوں میں پھیلے ہوئے گند کو صاف کر دے گا. میرے خیال میں یہ ایک خوش فہمی ہے. تو وہی ہوگا. آخری بات جو آپ نے کہی کہ سندھی, میں یہ سمجھتا ہوں, یا ہماری جماعت بھی یہ سمجھتی ہے, اور سائیں جی ایم صاحب کے بھی یہ تھا, کہ جو یہاں پرماننٹ سندھ میں رہتا ہے کوئی اپنی دوسری شناخت نہیں رکھتا, اور سندھ کے اجتماعی حقوق کے لیے, سندھ کے کلچر کے لیے وہ جدوجہد کرتا ہے, سندھ کی خود مختاری کے لیے جدوجہد کرتا ہے, وہ سندھی ہے. ہم سندھی اس کو مانتے ہیں. لیکن وہ جیسے میں نے کہا, یہ میں پھر کہتا ہوں آزاد, یہاں مستقل رہتا ہو, کوئی دوسری شناخت وہ چھوڑ دے. مثلا لوگ پختون آتے ہیں, ہم کہتے ہیں بھائی اگر آپ یہ کہتے ہیں کہ سندھ میں ہمیں پولیٹیکل رائٹس دینے چاہیے, تو آپ اپنے آپ کو سندھی کہیں. پشتو گھر میں بولتے ہوئے ہم یہ نہیں کہتے کہ آپ وہ چھوڑ دیں, لیکن آپ کہیں کہ ہم پختون بھی ہیں, جو افغانی ہیں وہ بھی ہمارے بھائی ہیں, اور پشاور میں بھی ہمارا ہے, اور یہاں سندھ میں بھی ہمیں حصہ دیں. آئی ایم ساری ٹو سے, ایک بڑے پختون لیڈر نے, ادروائز وہ بڑے کافی ڈیموکریٹ ہیں, انہوں نے مطالبہ کر دیا کہ کراچی میں سیاسی ریپریزنٹیشن بیروت کی طرح دی جائے, لسانی بنیادوں پر, جیسے وہاں مذہبی بنیادوں پر ہیں. تو میں نے ان صاحب کو کہا کہ پھر آپ پہلے مطالبہ یہ کریں کہ افغانستان میں اسی طرح کی ریپریزنٹیشن ہونی چاہیے. وہاں تو آپ جمہوریت کی بات کرتے ہیں, یا پھر وہ کوٹیا میں رہتے ہیں. میں نے ان کو کہا کہ پھر کوٹیا میں بلوچ رہتے ہیں, پشتون رہتے ہیں, پنجابی رہتے ہیں, سندھی رہتے ہیں, پھر وہاں کوٹیا کے لیے مطالبہ یہ کر دیں, کراچی کے لیے کیوں کرتے ہیں. تو لہذا میرے لیے سندھ کے لیے, دیکھیے ہم سندھ کے لیے بیٹھے ہیں, پاکستان میں ہم ہیں, سندھ پہلے ہے. میں بالکل کلیئر کرتا ہوں, سندھ 5000 سال سے, پاکستان 75 سال سے, ہمیں فتح نہیں کیا گیا, ہم ایک معاہدے کے تحت گئے ہیں. تو میری اولت وہ ہے, اوکے پاکستان چلتا ہے نہیں چلتا ہے. ٹھیک ہے ڈاکٹر جعفر, آپ دیں گے جواب, ٹائم کم ہی رہ گیا. دیکھیے خالق جنیجو صاحب نے جو پوزیشن لے رکھی ہے, انفارچونیٹلی وہ بہت ہی ایبسٹریکشن کی پوزیشن ہے. اور اب ان کا یہ کہنا کہ پاکستان جو 1940 کی قرارداد کی بنیاد پہ بنا, ہم بہت دیر پہلے یہ بات کہہ چکے ہیں, اور جو اور بھی پارٹیسپینٹس نے کی, کہ 1940 کی قرارداد میں کوئی پاکستان وغیرہ کا ذکر نہیں تھا, اور اس کی اسپرٹ سے ہم فائدہ اٹھا سکتے ہیں, کانسیپٹ آف
فیڈریٹنگ یونٹس سوورینٹی اور اٹانومی کے حوالے سے، لیکن پاکستان 1940 کی قرارداد کی بنیاد پہ نہیں بنا. ہمارے دوست جو ہیں وکیل ہیں، کوئی ایک کانسٹیٹیوشنل ڈاکومنٹ بتائیں پاکستان بننے کی جس میں یہ کہا گیا ہو کہ جو یہ 15 اگست کو تقسیم ہند ہو رہی ہے اور پاکستان بن رہا ہے، یہ 1940 کی قرارداد کی بنیاد پہ بن رہا ہے. اتنی طویل گفتگو ہوئی ہے اور ہم نے یہ کہا ہے کہ وہ اس وقت تک کہ انڈیا کا جو کانسٹیٹیوشنل ڈیولپمنٹ تھا اس کے کانٹیکس میں ایک اسٹیپ فردر تھا، اس کی ہسٹوریکل ویلیو تو ہے. تو میں نہیں سمجھتا کہ تاریخی حقائق سے اس طرح سے ہم نتائج اخذ کریں. دوسری بات یہ کہ یہ کہنا کہ 1973 کا دستور جو ہے وہ کوئی کانٹریکٹ ہی نہیں تھا، یا یہ کہ صوبوں کے اس سے نہیں بنا تھا مرضی سے. ٹھیک ہے، کانسٹیٹوئنٹ اسمبلی کا الیکشن ہوا تھا 1970 میں، اور اس الیکشن کے نتیجے میں سب سے بڑا صوبہ جو ہے اس کے بینڈٹ کو نہیں مانا گیا اور وہاں ملٹری آپریشن کیا گیا اور وہ الگ ہو گئے. اس کے بعد جو 4 صوبے بچے، ان 4 صوبوں کی جو منتخب قیادت تھی وہ صرف پیپلز پارٹی کا بنایا ہوا تو آئین نہیں ہے، وہ آئین نیشنل عوامی پارٹی کا بھی بنایا ہوا ہے اور جمعیت علماء اسلام کا بھی بنایا ہوا ہے، جو بلوچستان اور فرنٹیئر کی نمائندہ جماعتیں تھیں. ان سب جماعتوں کے کانسنٹ سے ایک آئین بنا، تو آپ اس کے فیڈرل کریکٹر کو تو بالکل نہیں آپ ڈینائی کر سکتے. آپ اس کے دیے ہوئے فیڈریشن کو کمزور کہہ سکتے ہیں. آپ یہ کہہ سکتے ہیں کہ اس میں صوبوں کے اختیارات کم تھے اور وہ اختیارات بڑھنے چاہیے. تیسری بات یہ کہ آپ یہ جو کانسیپٹ آف سمجھیے کہ معاہدہ عمرانی ہے، اس کو بالکل آپ آؤٹ رائٹ ریجیکٹ نہ کریں. میں اپنے پولیٹیکل دوستوں سے جو بہت ایکٹیو پالیٹکس میں، ان سے یہ ریکویسٹ کروں گا کہ دیکھیے یہ جو سوشل کانٹریکٹ کا کانسیپٹ ہے یہ ایک آن گوئنگ کانسیپٹ ہے. آج پاکستان کے آئین کو بہتر بنانے کے لیے اور زیادہ خود مختاری کے لیے ایک سوشل کانٹریکٹ ہم سائن کر سکتے ہیں. 5 سال بعد ہم اسے پھر رینیو کر سکتے ہیں، اگلے 5 سال بعد ہم پھر کر سکتے ہیں. آپ دنیا کے اور فیڈریشنز کے اوپر نظر ڈالیں کہ وہ کس طرح سے ان کا ایوولوشن ہوا ہے. انہوں نے کبھی بھی ایک دفعہ فیڈریشن بنانے کے بعد اسے اٹھا کے نہیں پھینک دیا. انہوں نے اسی کے اندر امریکہ کی فیڈریشن ہے، آسٹریلیا کی ہے، کینیڈا کی ہے، انڈیا کی ہے. انہوں نے جو یونٹس ہیں ان کی پاورز میں اضافہ کروایا ہے. تو یہ ایک پروسیس ہے. اور ہماری ایک اور کولیگ نے ابھی کہا، انہوں نے ایک پولیٹیکل ایکٹیوسٹ کا پرسیپشن دیا اور انہوں نے کہا کہ ہم کسی ہسٹوریکل چیز کے ساتھ ہوک نہیں ہو سکتے، اور وائی شوڈ وی بی ہوک ٹو 1940 ریزولوشن. میں بھی کہتا ہوں کہ ہمیں کسی چیز سے ان معنوں میں ہوک نہیں ہونا چاہیے کہ بس ہم اسے لے کے بیٹھ جائیں اور ہم اس میں فردر انوویشن اور فردر ڈیولپمنٹ کی کوشش نہ کریں. لیکن اگر ہم ہر ہسٹوریکل چیز کو یہ کہہ کے ریجیکٹ کر دیں کہ ہم ہسٹری سے ہوک نہیں ہونا چاہتے، تو ود ڈیو ریسپیکٹ میں آپ سے پوچھوں گا کہ پھر آپ سائیں جی ایم سید کو کیوں کوٹ کرتی ہیں اور ان کے ساتھ ہوک کرنے کی کیوں کوشش کر رہی ہیں؟ دیکھیے سائیں جی ایم سید بہت ریلیونٹ ہے ہمارے لیے، اتنے ہی ریلیونٹ ہیں اور اسی طرح ریلیونٹ ہیں جس طرح 1940 کی ریزولوشن ہمارے لیے ریلیونٹ ہے. اور ہمیں ان سے اسپرٹ لینی ہے. ہمیں جی ایم سید کے افکار سے سندھ کے اندر بہتری لانی ہے، اس کی سیاست کو زیادہ اٹانومس بنانا ہے فیڈریشن کے اندر. اور سائیں جی ایم سید کا میسج صرف فیڈریشن سے ریلیٹڈ نہیں ہے، صرف سندھ کی اٹانومی سے ریلیٹڈ نہیں ہے. ان کا میسج تو سندھ کو ایک پیسفل ریجن بنانے سے بھی ہے. ان کا ایک بہت بڑا جو ان کا پلانک ہے ان کے آئیڈیاز کا، وہ یہ ہے کہ سندھ ہمیشہ سے امن کی دھرتی رہا ہے اور اسے امن کی دھرتی رہنا چاہیے. ہمیں جو ہے وہ سندھ کے اندر جو نئے ویوز پہنچائے جا رہے ہیں انتہا پسندی کے،
उनको रेजिस्ट करते हुए सिंध अपने साईं जी एम सैयद के अफकार से इस्तेफादा करना चाहिए। तो मैं समझता हूँ कि हिस्ट्री को एक आप अपने अकीदे के तौर पे अडॉप्ट ना करें, हिस्ट्री से लेसन लें, हिस्ट्री से हुक बेशक ना हो, लेकिन हिस्ट्री को आउटराइट रिजेक्ट भी ना करें। ठीक है, तो सर अब ये जो अब तो कंक्लूड कर रहे हैं, आई एम गोइंग टू रिक्वेस्ट डॉक्टर लक्कू टू कंक्लूड। पर ये जो मॉडर्न फेडरेशन है उसमें तो राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन है। अभी आपको पता है कि काफी दूसरी फेडरेशंस में वोटिंग भी हुई है, ऑलमोस्ट 1% से क्यूबेक रहते निकलते निकलते बच गया, या स्कॉटलैंड में 2-3 दफा हो चुका है। तो ये तो हमारे पास आइडियाज हैं ना ऑलरेडी। थोड़ा सा आपकी जो बातों में थोड़ा सा मसला ये नजर आ रहा था मुझे पर्सनली, आई मे बी रॉन्ग, कि somehow sin निकल नहीं सकता किसी भी वजह से। दिस इज वेयर वी आर गेटिंग लिटिल बिट डिसएग्रीड कि दुनिया की दूसरी जो फेडरेशन को देखा जाए तो स्कॉटलैंड 2-3 दफा वोटिंग हो चुकी है, क्यूबेक के पास अभी रिसेंटली भी हुई थी, somehow दे वोटिंग पास नहीं हो सकी, पर उसमें तो उनको सेसेशन के राइट्स भी तो हैं ना। देखिए, सेसेशन का राइट का मतलब ये नहीं होता कि सेसेशन कर लो। ये बिल्कुल ऐसी बात है कि हमारे सबके निकाह नामों में तलाक का हक लिखा हुआ है, लेकिन इसका मतलब नहीं है कि निकाह नामा साइन करने के फौरन बाद आप तलाक भी ले लें। वो एक रेयर केस है। तो ठीक है, राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन कॉन्स्टिट्यूशन में होनी चाहिए, और राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन के मुख्तलिफ माने हैं। right to decide about one's economy, right to decide about one's resources, right to decide about one's political institutions, ये सब right of self-determination में शामिल हैं। लेकिन right of self-determination का एक मतलब ये भी है कि हम इस बिरादरी से बाहर निकल रहे हैं, लेकिन उसके टर्म्स एंड कंडीशंस उसी तरह से फेडरेशन जब साइन होता है उसके अंदर तय किया जाता है। सोवियत यूनियन की जब फेडरेशन बनी तो उन्होंने अपने कॉन्स्टिट्यूशन में लिख दिया ये, लेकिन अगर हमारे कॉन्स्टिट्यूशन में नहीं लिखा तो फिर मैं ये समझता हूँ कि हमारे पास मैक्सिमम ऑटोनॉमी की जिद्दोजहद का एक रास्ता है, उसको अवेल करना चाहिए। बदकिस्मती से हम उसे अवेल नहीं कर रहे। हमारे बहुत सारे दोस्त उसको अवेल नहीं कर रहे, वो मार्जिन पे खड़े हुए हैं और वो सिर्फ ये ख्वाहिश रखते हैं कि कोई दिन आए जब हम सेसीड कर लें और अलग निकल जाएं। ठीक है, फेयर इनफ, आपका पॉइंट ऑफ व्यू है। सो डॉक्टर लक्कू प्लीज कंक्लूड एंड देन थैंक यू वेरी मच अगेन ऑल ऑफ यू ज्वाइन। 2 घंटे हो गए, यू आर देयर, इट्स अ वेरी रिफ्रेशिंग discussion. Obviously we as a intellectual and democrat person, we agree to disagree on many things, and I really appreciate you are there. Sain Dakku, please conclude so we can very meherbani. I mean it is really very very important intellectual discourse on the issues. The underlying that what worries us behind all minds of all of us is really a very very critical situation of Sindh and Sindhi people. And as a result of this entire formation of Pakistan and all that, where we stand today, we have got a real existential threat to our existence as a nation and our right to rule our nation. And then the effort has to be made from every platform. Zahira, सिंध में अंदर जदोजहद जी तमाम शदीद ज़रूरत है, ऐं अहिड़े ई नमूने वर्ल्ड सिंधी कांग्रेस हर पोटेंशियल जेको प्लेटफॉर्म आहे, न सिर्फ़ UN पर मिसाल तौर UNPO जेको आहे अनरिप्रेजेंटेटिव नेशंस एंड पीपल्स ऑर्गेनाइजेशन, ऐं जंहिंजे हवाले सां रुबीना ॻाल्हि कई जेका ऑक्सफर्ड में राइट टू सेल्फ डिटर्मिनेशन। सो Sabni platform, this is the time, the probably the most critical time in our entire history of Sindhi nation. ऐं उन में हिन क़िस्म जो डायलॉग, हिन क़िस्म जी डिस्कशन्स जी वधीक ज़रूरत आहे, ऐं फोकस इहो हुजणु खपे सोल्यूशन बेस्ड, छाकाणि जो असीं
1000 शयुनि ते ॻाल्हाए सघूं था. We may have different views and opinion, but at the end of the day, something that really matters what to do, how to survive this onslaught. And as a result of 75 years जो cumulative onslaught आहे जे असांखे हिन जॻह ते पहुचायो आहे, उन मां निकिरण लाइ गॾिजी कोशिश करे, सलाह करे, गॾियल विज़डम सां, गॾियल स्ट्रगल सां रस्तो कढणो पवंदो. ॿियो को बि असांजे बचाव जो वसीलो ऐं ज़रियो न आहे. ऐं तंहिंजे करे सॼी जेके बि साईं अफरा साहिब, साईं जाफ़र, साईं अखलाक, साईं पंहिंजो साईं जामी साहिब ऐं सॼी संगत जी ऐं अदा फरहान जी वॾी महिरबानी जे हिन शइ खे ऑर्गेनाइज़ कयो ऐं मौक़ो फ़राहम कयो. महिरबानी. Thank you, साईं. Thank you. सनाई गॾु. सिंध मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथा छा लिखी, छा लिखां, छा लिखी, छा लिखां. सिंध मुंहिंजी अमा, दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो. सिंध मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथा छा लिखी, छा लिखां. सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन. रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं इख़्लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था. अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं. हिक नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो. शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए. सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए.